नित्वाः तक वन। न्यात्वाः तक वन। न्यात्वाः तक वन। न्यात्वाः तक वन। आः चाहिँ थौं क्वचाय्‌का छ्वय्‌काः थ्व ताःहाकः यानातये मखु होला। आः छु धाःसा झी अष्टमंगल धाल ला च्यात्वाः दइगु होला। आः जिं उखुन्हु धया गुत्वाः दु थ्व। दकलय् लास्टय् छकः अप्वः तयातल। आः व नं झीसं व्याख्या याये हला। आः मेमेगु किताबय् च्यात्वाः जक तयादी, नां अष्टमंगल धकाः धायेबलय् मंगलाष्टक धकाः धइ, अष्टक, मंगल अष्टक धायेबलय् अष्टक धइगु च्यागू हला। अय्‌सां नं थुके गुंगू दु। आः झीसं आः खुपति श्लोक छकः आः थ्व चाहिँ स्तोत्र ब्वने, अले उके व्याख्या याये का नि, झी परम्परा अनुसार का। का सकसिनं नं पाः लाक का। वीणा माल्या सुगीता प्रथित जिनवरे सावरी धूप वज्राभ्येता। दहसित वदना सौगति आर्यतारा रश्मि बुद्धस्स बोधि सकल भयहरा सारथि दीप वज्रा तुष्टा सिद्धि विमला सुमन सुमंगलं बोधिसंतु। आः थ्व खुगू पति चाहिँ नि स्तोत्रयागु पति हला। अर्थ गथे धकाः धाःसा भावार्थ आः झी बुद्ध धर्मय् चाहिँ नि अष्ट पुजा देवी, ख्वदश पुजा देवी धइपिं गथे धइगु, अष्ट धकाः धइगु च्याम्ह पुजा देवी, 16म्ह पुजा देवी धकाः निथ्वः दु का ला। आः थुपिं पुजा देवीपिन्सं भगवान बुद्धं बुद्धत्व प्राप्त यात धाल धाःसा अनपिं छु धाःसा गुलिं वीणा थानाः, गुलिं माल्य धइगु माला ज्वनाः वइगु जुयाच्वन का। आः थ्व चाहिँ नि छु धाःसा मण्डलय् च्वनेमाःपिं देवतात, झी मण्डलय् स्वयेबलय् थ्वसपोलपिं च्याम्ह देवतात खने दइ हला। आः चाहिँ नि छु धकाः यायेमाः धकाः धाःसा आः वज्राचार्यपिनि धायेमाल का हला, खला, आः झीसं वज्राचार्यपिनि छु यायेमाल धकाः धाःसा वीणे त्रां वज्र, माल्ये ह्रीं वज्र, नृत्ये त्रां वज्र धकाः धायेमाः का इमि दुने। इमि व पुजा यानाच्वनीबलय् काचा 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 याइबलय् मखं का। इमि थथे थथे छकः याइ, मखु ला, अय्‌क छकः पुइ, व पूक व। व पुइ, माला छायेगु धाइ, धुं छायेगु धाइ, हला, थथे यानाच्वनी का इमिसं। व खं ला मखं ला? हँ? व खः ला, वज्रसत्व संग्राहक हला, वज्रमाल्ये त्रां वज्र गीते धकाः थथे ताः थायेगु याइ का हला, वज्र धूपे त्रां वज्र गीते धकाः अय्‌क याइ। थ्व फुक्क चाहिँ नि भाव यानाः तुं व पुजा देवीपिं अन बिज्यात धकाः धाःगु का। अय् धायेसां नं तुं थन नं छु यात धकाः धाःसा वीणा धाःगु, वीणा ज्वनाच्वंम्ह वज्र वीणा देवी धाःगु का हला। अन माल्या धकाः धइगु, माला धकाः धइगु, स्वां माला जुल, स्वां माला ज्वनाः बिज्याःम्ह वज्रमाला देवी धाःगु का हला। अले सुगीता धाःगु पति गीतया स्वर धाःगु का। अथवा चाहिँ नि छु धाःसा म्ये हाला बिज्याःम्ह, स्तोत्र याना बिज्याःम्ह, झीसं थें तुं स्तोत्र याइम्ह पतित गीता देवी धाइ का वइत हला। अले प्रहसित वदना सावरी धूप वज्रा धाःबलय् चाहिँ नि छु धकाः धाल धाःसा प्रहसित धकाः धइगु पति वइत चाहिँ नि प्रथित, प्रथित जिनवरे धाःगु अमके छु तयातल? प्रथित हला। प्रथित धकाः धइगु चाहिँ नि छु ला प्रसिद्ध अथवा प्रदर्शन यानाच्वन धाःगु का। जिन धकाः धइगु बुद्ध हे जुल हला। जिनवरे सबरी धकाः धइम्ह, सबरी धकाः धइम्ह, साबरी धाल ला उके थीबलय् सबरी धायेमाःगु का। व सबरी धकाः धइम्ह गथे धकाः च्वयातःगु धकाः धाःसा तथागतयाके पठित पाठ धकाः धइगु पति अथवा भगवान बुद्धपिनिगु पति प्रसिद्ध जुयाच्वंपिं हला, इपिं चाहिँ नि छु धाःसा मध्येले वसपोलपिं त प्रसन्न जुयाच्वंपिं मध्ये थ्व सबरी, पर्ण सबरी धकाः धाइ। व पर्ण सबरी धकाः धइगु गय्म्ह धकाः धाल धाःसा आः थुके चाहिँ नि छु धाःसा भगवान बुद्ध त्रिकालया पति भविष्यवाणी यात न्हाय्पं कू वइम्ह देवी धकाः धाःगु। धइबलय् वसपोलत न्हाय्पनय् मांबाःगु पति फुक्कं खँ ल्हाः वइम्ह धायेत थन पर्णशबरी देवी धाःगु का। आः व धकाः आः किताबय् गय् च्वयातःगु धाःसा व पर्णशबरी धइम्ह गय्म्ह लय् धकाः धाःसा हार्तिमां हे खः, व छगू प्रकारयापिं हार्तिमां नं उया पति अवतार अथवा वसपोलया हे छगू मेगु रूप खः धकाः धाःगु का थ्व। उकिं न्हाय्पं कूवइपिं धकाः धइगु न्हाय्पनय् खँ ल्हाः वइपिं भगवान बुद्ध जुयाबिज्याहुँ, थथे यानाबिज्याहुँ, थथे उकथं यानाबिज्याहुँ धकाः भगवान बुद्धत्व प्राप्त यायेत धाः वइपिं देवीत का इपिं, हला। अथे नं तुं चाहिँ धूपा देवी धकाः धइगु नाना प्रकारया छु अगुरु धूप जुल, हला, कस्तुरी जुल, कपुर जुल आदि इत्यादि धायेमाल का। नसा नसा व सुगन्ध उपति धूप थना बिज्याइम्ह अय्म्ह चाहिँ नि देवी नं दु। उइत चाहिँ नि वज्रधूपा देवी धकाः धाइ का। आः थन थाय् लाक छगू खँ ल्हायेगु नि। व छु धकाः धाःसा भगवान बुद्धपिन्सं बुद्धत्व प्राप्त यात ला वं, अथवा झीसं तःगु चिबाचाबा दय्कल, तसकं झी मन हर्ष जुल, हला, अय् पति बुद्धया स्मारक धाइ का। बुद्ध स्मारक धाइ, बुद्धया हे चिं स्वरूपं झीसं छु धकाः धाःसा चिबा दय्की, भगवान बुद्ध दय्की आदि इत्यादि दय्की हं। दय्कीबलय् चाहिँ नि छु धाःसा थज्याःपिं पुजा देवी वइगु धकाः धइगु नं खँ दु का, हला। आः व चाहिँ नि छु धाःसा झी किताबय् च्वयातःगु अनुसार झीसं ला खंगु ला मखु, किताबय् च्वयातःगु गथे धकाः धाःसा झी थ्व उबालय् महाबौ देगः छगः दय्कल का। सापय् थाकुगु दय्कूगु का। व चाहिँ नि गय्म्ह धकाः, सुनाप धकाः धाःसा बोधगया च्वंम्ह, झी बोधगया वनापिं दु ला? बुद्धगया वनापिं मरु ला? चार धाम चाःहिले मनंनि का। बुद्धगया च्वंगु किपा ला स्वये नःनि, अन च्वंगु व ताःक च्वंगु स्वंगु पति। अन चाहिँ नि छु धाःसा अन च्वंम्ह अन छकः तीर्थयात्रा वंगु का। तीर्थयात्रा वंबलय् छु जुल धकाः धाःसा, ओहो, गुपाय्सकं बांलाःगु पति थ्व धकाः वइ साप चित्त बुझे जुल हं व। अले जिथाय् नेपालय् जिथाय् अथवा जिथाय् छेँ क्वय् छगः नं दय्की धकाः वइ चित्त प्रसन्न जुल मखु ला। अले अन थाय् लाक छगू धाःसा आः थ्व हानं मेगु का। व धइगु छु धाःसा व हे बुरा छम्ह चाहिँ नि छु धाःसा अमृतानन्द धकाः धाइम्ह पति होला, सु व काचाकाचा धायेमाः। व चाहिँ नि अन वनाः, अन चाहिँ नि छु धाःसा पालि निपा नं तयातःगु दु का, अन स्वये बहः जूगु का, थपाय् थपाय् पालि दु का अन। अले अन च्वंपिन्सं व पालि छानाः मियाच्वनीगु नं दु का अन च्वंपिं। उबलय् तक व वंबलय् तक विष्णु पादुका, विष्णुया पलाःख्वाः धाइगु जुयाच्वन का, हला। अले व वनाः चाहिँ नि छु धाःसा व न्यन अन व विष्णुया पलाःख्वाः धाःबलय् थ्व विष्णु पलाःख्वाः मखु हो, गन विष्णु पलाःख्वाः जुइ धकाः नं धाये सम्पत्ति का। व धइगु छु धकाः धाःसा, थ्व छुकिया पालि त, बुद्धया पालि थ्व धाःबलय् अन च्वंपिं हिन्दूतय्सं ला ततसकं हालीगु ला जुल, हला, ल्वाये थाय् ल्वाये थाय् याइगु ला जुल। छ नेपालं वःम्ह गभाय् थन विष्णु पादुकायात बुद्ध पादुका धाइम्ह धाल। अले आः ज्वना यंकेगु पति खँ जुल, भचा जुल धकाः धाःसा अन ज्वना यंकेगु नं खँ जुल हं, हला। आः व चाहिँ नि छु ला, अन च्वंम्ह शाक्य भिक्षुयात ज्वना यंकल, ज्वना यंकाः अन उबलय् चाहिँ नि छु धाःसा अंग्रेजतय् शासन का अन। हला, अंग्रेजतय् शासन, अंग्रेजतय् शासन जुयाः छु धाल धाःसा छाय् ज्वना छु खँ धकाः धाःबलय् थ्वं विष्णु पादुकायात विष्णुया तुति पालि, जस्तै कि छु धाःसा आः झी स्वयम्भू थाहां वनेबलय् मञ्जुश्री पाल दु, झीसं स्वयम्भू पाल धकाः धाइ नि हला। अथें तुं अन गावं का व, व अन च्वय् लाकाः दु गावं हला। धाःबलय् छु धाःसा छ छाय् थुइत मन्थुन ला विष्णु पादुका धयागु का। अंग्रेजत ला ज्ञान दु नि, छकलं हाली मखु नि हला। अले वं छु धकाः धाःसा थ्व हे का। आः झी जूसा स्निग्ध नील मृदु कुञ्चित केश, आः झी ब्वनेमानि का व। हला, उके वइ का। व रक्त सुपाद, चक्र अलंकृत रक्त सुपाद, उखुन्हु छकः ब्वने व झी जूसा डाक्टर साहेबं ब्वन हला। उके भगवानया तुति थुलि थुलि लक्षण दयेमाः, व चाहिँ नि नारायणके दइ मखु। अले भगवानया पति लक्षण थुलि खः, व नारायणके दइ मखु। उकिं जुयाः थ्व बुद्ध खः, बुद्धया पालि खः धकाः धाःबलय् अन फुक्कं केलफेल याःबलय् बुद्धया पालि हे खः धकाः। हला, ओहो, थ्व गनं वःम्ह धकाः नेपालं थ्व तसकं पण्डित हे खः, थ्व तसकं जाःम्ह हे खः धकाः स्याबास बिल का झन धकाः। हला, अनंनिसें व बुद्ध पादुका जूवन का, का स, झीथाय् च्वंपिं नं अनं थें ल्वाः हावनेमाः का। अले व जुयाः चाहिँ नि छु धाःसा तुरुन्तमय् छु यात, अनया पति राजदूत नेपालय् दु। हला, थौंकन्हय् राजदूत न्हापा रेसिडेन्सी धकाः धाइ। व चाहिँ नि अन वयाः जागिर ब्यु धकाः धयाहःगु जुयाच्वन। अन जागिर नं बिल का खला। आः इमि हे छं भन्छ ला, अन व खँ खिनाः थःथाय् नं दय्के माल धकाः पुस्तां पुस्ता, स्वंगू प्यंगू पुस्ता वंक दय्कूगु व। छगू निगू पुस्ता जक मखु। उबलय् चाहिँ नि अन छु जू वल धकाः धाःसा थुपिं हे पुजा देवीपिं वःगु। धयागु छु धाःसा अन थाय् लाक हेमराज शाक्य पण्डित दु नि हला। व ला म्हस्यू झीसं। हेमराज पण्डितं किताबय् छु च्वया ला, वं नं न्यनातःगु जुल न्हापा न्हापायापिन्सं। इमिसं च्वयातःगु अनुसार वं नं च्वःगु जुल। उबलय् छु यात धकाः धाःसा अन लः काः वःपिं नं दु हं, चा ल्ह्यःपिं नं दु हं, छु याःपिं छु याःपिं दु हला। अले ल्वः हे मनि व, इमिसं सनाच्वं सनाच्वं ल्वः मनि। ए, न्हाचः लः काः वःम्ह मैत ग्वः धकाः धाःसा गन गन वः। जुनि, अयो बराबर वः हं अन। धयो छु धकाः धाःसा, भिंभिंगु ज्या यायेबलय् अनपिन्सं ग्वाहालि याः वइ धायेत्यनागु का। अथे नं तुं हे अनपिं छु धाःसा, भिंगु ज्यायात, सिद्धिगु ज्यायात, कल्याण ज्यायात ला ग्वाहालि याः वइपिं, ग्वाहालि झीपिं गन गन वनेमाःगु खः, अनत छ्वयेत त्यंकं ग्वाहालि याइपिं धायेत धाःगु का इपिं। उकिं च्याम्ह पुजा देवी धकाः धाइपिं साप हे च्वय् लाःपिं का। अनपिन्सं चाहिँ नि झीत रक्षा यानातइ अथवा कल्याण मंगल यानातइ। अले अनपिं वइबलय् चाहिँ नि छु जू वनी धकाः धाःसा, आ, व नं न्यनातयेगु का। अय्‌पिं चाहिँ नि छु धाःसा देवतापिं दु हं, देवीपिं दु, गुपिं देवीपिं थन वल ला नसा वइगु झाःसन का। थन चाहिँ आ, सुं हे नसा वल मरु, अय्‌पिं छम्ह थन वःगु धइगु सीदत ला, थन मग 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 बास वइगु झाःसन का। इपिं वःगु धकाः सीकेत व भिंगु थासय् वइपिं का इपिं। अय्‌जुयाः चाहिँ नि थ्व थन नं जल मंगलयापिं देवतापिं जुयाः नां कयातःगु धकाः सीके माल धकाः धयागु का। ल, अन वया वज्रगण्ड देवीयात धूप थना बिज्याःम्ह वज्रगण्डा देवी जुल हला। प्रहसित वदना धकाः तसकं हे मतलब छु धाःसा हर्षमान जूपति, धयापति, सौगति आर्य तारा धाःबलय् सुगति छ्वया बिज्याइम्ह, भिंगु थासय् छ्वया बिज्याइम्ह धायेत सुगति धाःगु का हला। अष्टमहाभय फुक्क फाक्कं मदय्‌काः वइत भिंगु थासय् सुगति धकाः धयागु, दुर्गति धयागु निगू दु नि हला। झीसं सुगति कामना याये धकाः नि, व मदया वंम्हय्‌सित सुगति कामना याना, सुखावती कामना याना धाःगु चाहिँ नि, व सुगति धाःगु। व सुगति छ्वया बीम्ह आर्य तारा हं। हसं धयातःगु। सुगति आर्य तारा धकाः धइपिं थुपिं मतलब छु धाःसा दुर्गति मोचन यानाः सुगति छ्वया बिज्याइम्ह आर्य तारा वसपोलया महिमा धाःगु का थन। अले रश्मि बुद्धस्य बोधि धाःगु पति छु धाःसा थन बुद्धया ज्योति धकाः धाःगु ला खत, तर गनं गनं चाहिँ लक्ष्मी बुद्धस्य ज्योति धकाः नं, बोधि धकाः नं च्वयातःगु दु का। व धाःगु छु धाःसा भगवान बुद्ध चाहिँ नि छु धाःसा बोध ज्ञानय् चाहिँ नि च्वनाच्वंबलय् बोध ज्ञान यायेत इपिं ध्यानय् ला च्वनाच्वन, बुद्ध धर्म, बुद्धय् च्वनाच्वन हला। अले अन चाहिँ नि छु धाःसा मारतय्‌सं साप हे मतलब छु दुःख ब्यू वइगु हला। साप हे दुःख ब्यू वइगु, सकल भय हरा धाःगु पति फुक्क भय हरा धाःगु मदय्‌का छ्वःम्ह धाये थें नं तुं हरा धयागु मदय्‌केगु धाःगु का। हरे याना छ्वयेगु, हरण वांछ्वया बीगु धाये थें नं तुं अन चाहिँ नि विघ्न बाधा मवय्‌केगु धाःबलय् व बोधि ज्ञान कायेत भगवान बुद्धं बोधि ज्ञान कया बिज्यायेत साप हे चाहिँ नि छु धाःसा विभिन्न प्रकारं दुःख जू वयाच्वंगु सम्पूर्ण भय आदि मदय्‌का बिज्यायेत, हरण याना बिज्यायेत बोधि लक्ष्मी वनदेवी बिज्यानाच्वंम्ह धाःगु। वया सारथि थें नं तुं बोधि लक्ष्मी वनदेवी धायेत बोधिर्बुद्धस्य बोधि धकाः धाये, लक्ष्मीर्बुद्धस्य बोधि धाः, थन रश्मि बुद्धस्य बोधि धयातल का हला। आ, व चाहिँ नि छु धाःसा, आ, झीसं ब्वनाच्वना ला रश्मि बुद्धस्य बोधि धायेबलय् भगवान बुद्धया गुलि, रश्मिर्बोधि धकाः धयागु पति वसपोलया बोधि ज्ञान धाःगु पति थन थाय् लगे जुल हला। अज्याःगु बोधि ज्ञान यायेत फुक्क सकल भय हरा, फुक्क भय तंका बिज्याःम्ह, मदय्‌का छ्वया बिज्याःम्ह धायेत व धयात। अले अय् मदय्‌का बियात सारथि धयागु छु धकाः धाःसा, सारथि धइम्ह गय्‌म्ह धाःसा सल बक्यंकीम्हय्‌सित सारथि धाइ का। अले छु धाल धाःसा सारथि धइम्ह त न्ह्यःने न्ह्यःने वनी नि। हला, वं गन गन छ्वत व ल्यूने च्वंम्ह ला अन अन वनी धाये थें तुं, व ग्वाना वनीम्ह पतित सारथि धाःगु। अथे यायेत सारथि जुयाच्वंम्ह धकाः धायेत थन चाहिँ नि बुद्ध, लक्ष्मी बुद्ध धकाः धाइ, अथवा वइत चाहिँ नि छु धकाः धाल धाःसा बोधि लक्ष्मी धइम्ह वनदेवी। आ, वनदेवी उखुन्हु न्यने धुन, व छु धकाः धाःसा भगवान बुद्धया बुद्धत्व प्राप्त याःबलय् अन चाहिँ नि छु धाःसा मारत वइगु नि, कृष्णबन्धु मार, उखुन्हु धइथें च्वं थ्व। अले मार वइबलय् छु याइगु धकाः धाःसा मार धइगु थःके वयाच्वंगु क्लेश का व। क्लेश वयाच्वने व छम्ह कृष्णबन्धु मार व छु धाःसा कामदेवया छगू पति छु धाःसा देवता का व नं। अले वं चाहिँ नि छु धकाः धाःसा छ थन मतलब छु धाःसा दनावंसँ। थ्व छं बुद्धत्व प्राप्त याये फइ मखु, छ ध्यान प्राप्त याये फइ मखु, छ दनावं धाःगु झासँ नं। अले वं छु धकाः धाःसा छाय् दनावनेगु जि? जि ला बुद्धत्व प्राप्त यानाः जि थन हे फय्तुइ धाःगु जुल। छं बुद्धत्व प्राप्त याना फइ मफुत। जि थें ज्याःम्हय्‌सिनं ला बुद्धत्व प्राप्त याये मफु। छं याये फइ ला? छाय्‌धाःसा जि ला काम भुवनया मतलब छु ला मालिक देवता जुयाच्वनाम्ह धाःबलय् भगवान बुद्धं छु धाल धाःसा, छ ला काम भुवन देवता छकः जक जुयावल जुइमाः, छकः जक यज्ञ यानावल जुइ। अय् ला खाना खाने यज्ञ याये न जिं, थुलि उलि ल्याः धाःम्ह यज्ञ याये न जिं धकाः ला धाल। अले वं चाहिँ मारं छु धाल धाःसा, म्हुतुं जक धयां ज्यू ला, साक्षी छु ले धाःगु जुयाच्वन का। साक्षी छु? छं याना वइगु धकाः साक्षी छु धाःबलय् चिसक ल्हाः पिकय् पाकिया थियाब्यू, पृथ्वीलय् थियाब्यू। थियाब्यूबलय् अन चाहिँ थ्व हे का बोधिलक्ष्मी धाःम्ह वनदेवी प्रकट जुल हला। अले वं छु धाल धाःसा, खः, थ्वं जन्म जन्मान्तर यक्व हे जन्मय् थ्वं चाहिँ नि छु धाल धाःसा ध्यान यानाः थ्व यज्ञ यानाः व चाहिँ नि देवता जुयाः यक्व हे वये धुंकूगु खः। व छं सियाः छं छकः जक थ्वं ला द्वलं द्वः जक मखु, ल्याःखानाः ल्याःखाये मफय्क यानाः व जि साक्षी दु धाःबलय् अन च्वंपिं वया पासापिं फुक्कं बिस्युं वन। व कृष्णबन्धु धाःसा बिस्युं मवं। अले उलि धयाः व वनदेवी वन। हानं सःतसिता हानं ध्यान च्वनाः मासां मासां न्हाय्‌पनय् भ्वाँय् भ्वाँय् हाय्‌केगु, झ्याँ झ्याँ यायेगु, अथे हालेगु, दुने दिक्क यायेगु का। अय्‌सां भगवान बुद्धं ला व फुक्कं वास्ता नं मयाः वं। हला, वास्ता नं मयाः। अले व वास्ता मयाःबलय् छु जुल धकाः धाःसा अन थाय् लाक्क हे वइत फये मफुत का वं। फये मफुत, त्याकां त्याके मफु जूसां नं का त्वःता वन का, छन्त जिं त्याके फइ मखु धकाः बिस्युं वन का। अले चाहिँ नि बुद्धत्व प्राप्त जुल धाःबलय् थन थाय् लाक्क छु धकाः बिचाः याये माल धाःसा, भगवान बुद्धं बुद्धत्व प्राप्त यायेत गुलि गुलि जक भय याये माल, गुलि जक मार फये माल धाःगु झीत नं वये यः धाःगु का। व झीत नं वये यः धाः, झी भिंगु ज्या यात ला मार छकू छकू वये यः का। उकिं ज्या थन थाय् लाक्क छु धाये माल धकाः धाःसा, ततःधंगु जुइ फत ला मार यक्व दइ का। हला, आः चाहिँ नि छेँय् जक च्वनाच्वंम्हय्‌सित न मार वइ, न छु वइ, मखु ला। ततःधंगु ज्या यात ला छु ला गुलिसिनं विरोध याना हइ नि, थ्व जुइ मखु धकाः धाइ, अथवा प्रधानमन्त्री छम्ह जूसा वइ शत्रुत यक्व दयाच्वनी, हला, दयाच्वनी नि। अथवा ततःधंगु पति आः फुटबलय् त्याकावल धकाः धाःसा फुटबलय् पार्टी ला यक्व दयाच्वनी। इपिं पार्टीतय्‌सं वइत चाहिँ नि भचा चाहिँ नि मय्‌क दृष्टिकोणं स्वइ धइगु छु धकाः धाःसा त्याकेबलय् शत्रु अप्वः दइ। उकिं वसपोलय् नं शत्रु अप्वः दु। तर वइत वं ला शत्रु सुं नं मयाः, मेपिन्सं शत्रु यानातल धाःगु का। उकिं आः थ्व चाहिँ नि उलि याये धुंकाः अले वसपोलयात दीप त्याकाः धइगु पति मत छ्वय्‌काः दीपमाला धाये थें नं वसपोलयात तथागतयात मत छ्वय्‌काः बिज्याइम्ह अथवा लँ क्यनाः बिज्याइम्ह, जाज्वल्यमान यानाः बिज्याइम्ह धाये थें नं अय्‌म्ह चाहिँ नि दीपा देवी नं दु हं, वज्रा दीपा देवी धइम्ह पति देवी छम्ह नं दु धाःगु का ला। अले थुपिं फुक्कसिनं छु धयातःगु धाःसा माल्या देवी न्हाचः धाये थें तुं माल्या देवी, वीणा देवी, गीता देवी, मखु ला, अथे नं तुं धूपा देवी, अले गन्धा देवी, आर्यतारा अथवा थन चाहिँ नि दीपा देवी, थ्व फुक्कसिगु गुलि मंगल दु खः। इमिसं गु मंगलय् ज्या यानाच्वंगु खः। इमिगु क्लेश छुं हे मदये धुंकूगु खः। व चाहिँ नि छु धकाः धाःसा मंगलयागु पति गुलि आनुभावं, अनपिनिगु आनुभावं, वसपोलपिन्सं गुलि नं भिंगु ज्या यात, उकिया आनुभावं छं नं कल्याण जुइमा, छं नं मंगल जुइमा, तुष्टा सर्वार्थ सिद्धि विमल सुमल सुमंगलं बोधिसन्तु, छं नं कल्याण जुइमा, छं नं मंगल जुइमा धाःगु पति थ्व का। आः थुके छु धाल, पुजा देवीपिन्सं यागु गु इमिगु मंगल खः, व मंगलयागु आनुभावं छिमित मंगल जुइमा, इमिगु मंगलं छन्त नं मंगल जुइमा धइगु पति थन आशीर्वाद बिल का ला। आः वया क्वय् चाहिँ नि छु धाःसा मेगु पति न्हय्‌त्वासकं ब्वने का नि। का, छगू पाखं ब्वनाबिज्याहुँ। वैशाल्या धर्मचक्रे प्रथितजिनवने भवते गृध्रकूटे श्रावस्त्यां लुम्बिनी च क्षितिनिहितकरा कोकणे बोधिवृक्षे श्रीमहादेवावतारा सुरनरनमित श्रीफलशंखचक्र तुष्टा सर्वार्थसिद्धिर्विमल सुमंगलं वो दिशन्तु। आः भगवान बुद्धया बुद्धत्व प्राप्त याये धुंकाः धाःबलय् भगवान बुद्धं बुद्धत्व प्राप्त याये धुंकाः छ्यतले धाःसां थःम्हं थुइके धुंकल का। ए, थ्व जीवनय् झीपिं म्वायेमाः, झीपिं सीमाः, झीपिं दुःख जुयाच्वं, झीपिं रोग जुइमाः, झीपिं नाना प्रकारं भय आदि वयाच्वंगु कारण थ्व खनी सका धकाः पत्ता लगे यात। छाय् धकाः धाःसा झीपिं ला आः चाहिँ नि छु धाःसा दुःख नं यक्व हे वयाच्वन, पलख सुख वल ला सुख जुल धइपिं हला। तर छु धाःसा झीत न्हिं न्हिं दुःख वयाच्वंगु जुयाः वसपोलं बुद्ध गयाय् चाहिँ नि नकतिनि धइगु बुद्ध गयाय् च्वनाः अन नमुचि मारपिं अथवा चाहिँ नि कृष्णबन्धु मारपिं इपिं फुक्कसित नं त्याकाः बुद्धत्व प्राप्त याना बियात, बोधि ज्ञान लाना बियात। आः लाना बियात थःम्हं जक सिल। आः थ्व ला कनेमाल हला। कनेमाल धकाः वं बिचाः याना स्वःबलय् छु जुल धकाः धाःसा सुथ कने न्हापां जिथें ज्याःम्हय्‌सिनं थथे थाकुसा मेपिन्सं काचाक्क गनं थुइ थ्व। थ्व थुइका दइपुगु थ्व धकाः सुम्क च्वनेगु कल्याण धकाः मतिइ तल हं। तःबलय् चाहिँ नि छु धाःसा थुके छु धयातःगु धाःसा महाब्रह्मा धकाः धइम्ह छम्ह दु। वं चाहिँ नि सीकाः कन बिज्याहुँ, छलपोलं कन बिज्याःगु पति धर्म थुइकीपिं नं थ्व संसारय् दइ। जिं धायेमाःगु मखु, छलपोलं सुदृष्टिं खं। आः छलपोलं याःगु पति गु ज्ञान खः, व बांलाक थुइकीपिं नं दइ। छलपोलयात कना बिज्यायेत अनुरोध याना धकाः धाःगु। आः थन थाय् ला छु धकाः बिचाः यायेमाल धाःसा, थ्व धयातःगु छाय् ले धकाः बिचाः यायेमाः का। भगवान बुद्धया धर्म जुइमा, न्ह्याम्हय्‌सिया धर्म जुइमा, मखु ला, आः झी थन खनाच्वंगुलिं भगवान बुद्ध जुल, बोधिसत्व, इमिसं गुलें नं, ए मस्त, ए भाजु मय्‌जुपिं, जिं बाखं कने न्यंवा, न्यंवा, न्यंवा धाये मज्यू का। छाय् धाःसा भगवान बुद्धया धर्म सितिं लाःगु ला मखु नि। हला, प्रार्थना यायेमाः धाःगु का। प्रार्थना नं गथे यायेमाः धाःसा, ए, थ्व छु धाःगु ले, छं कने म्वाः ला धकाः धयां वइ मखु का व। हला, व चाहिँ नि छु धाःसा, छं त कौं नं मखु, छुं नं मखु, छिमिसं कने म्वाः का धकाः झोकय् जुइ थें तुं धयां व श्रद्धा मन्त का। उकिं जुयाः थथे च्वनाः खँ ल्हायेमाः, थथे च्वनाः धायेमाः, थथे च्वनाः झी जूसा उइत आदर भाव यायेमाः धयागु दु का, झी बुद्ध धर्मय् दु का व। उकिं जुयाः थन छु धाःसा सुनानं प्रार्थना मयाकं छुं नं खँ धर्मया खँ कनेत व धर्म चाहिँ नि छु धाःसा साधारण धर्म मखु, प्रार्थना मयाकं कनेगु पति धर्म मखु धयागु पति चाहिँ नि छु धाःसा थन खँ कनातःगु। आः थन थाय् ला का, आः स्वये बिज्याहुँ। अले वं छु यात, धर्मचक्र प्रवर्तन धकाः धयागु पति वल नि हला। व चाहिँ नि दक्व न्हापां आः छोटकरी याकाः, आः नं ताःहाकः नं जुल, आः नं बोर जुयाच्वनी। थ्व दक्व न्हापां सुइत कने ले धाःसा वइत न्हापा बुद्धत्व प्राप्त यायेत छेँनं पिहां वनाः उखें थुखें बुद्ध ज्ञान माः वनेत तःधंम्ह ऋषि का, गुम्ह कि मनुष्य धाःसा आकिञ्चन्यायतन धकाः धयागु, आः नां जक धायेक जिं। थ्वयागु पति ज्ञान, गु ज्ञान कि नये नं म्वाः, त्वने नं म्वाः, च्वने नं म्वाः, आनन्दं जक च्वनाच्वनी हो। झीगु म्ह नं दइ मखु हो। मात्र चित्त छगू जक दयाच्वनीगु का। हला? व चाहिँ नि छु धाःसा आनन्द, अरूप, रूप हे मरुम्ह। न्ह्याबलें आनन्द का, व सुम्क जक च्वनाच्वनीगु पति का। अय् पति ज्ञान स्यूम्ह पति, छम्हय्‌सिगु ज्ञान फुक्कं काल का वं। हला? काःबलय्, मेगु दनि ला छंके, थ्व ला भचा सुम्क जक च्वनाच्वनीगु जुल, मेपिन्त उद्धार याःगु ला मखुत थ्व। मेगु ला मरु जिके मस्यू थ्व धकाः धाल। उइत नं फुक्कं नमस्कार यानाः उखें वन का। अनं वयाः छु धाःसा उदक रामपुत्र, आलार कामका सीकाः उदक रामपुत्र धइम्ह मेम्ह ऋषिके वन का व। मेम्ह ऋषिके वनाः नं ध्यान यायां या, इपिं च्वय् ऋषि का, उ टाइमय् च्वय् लाःपिं ऋषित का, सकसिनं मानय् याना दइपिं का, धात्थें नं ज्ञान दुपिं का। थ्वयागु पति ज्ञान धाय्‌सा दे थूपिं। तर बुद्ध धर्म न्यने मखनाच्वन का इमि। हला, वं छु यात, नैव संज्ञा नासंज्ञायतन धकाः धयागु पति अय् ज्ञान दुम्ह का व। व नं काल का व। व नं चाहिँ नि छु धकाः धाःसा थ्व दुःखमुक्त जुइगु मखु। थ्व चाहिँ नि ज्ञानं दुःखमुक्त जुइ मखु। मनूतय्‌त थन मतलब मोक्ष छ्वयेगु पति धर्म मखु धकाः वं सीकाः अन नं मयासें आः माल माल सुं नं माः जिं हे माले थ्व धकाः अले चिनि वं ध्यानय् मग्न च्वनाः बुद्धत्व प्राप्त यानाः वइत नापं सेवा याइपिं न्याम्ह हानं ऋषित दु का। नयेगु, त्वनेगु, फ्यतुइगु, फुक्क, नयेगु ला उके नये मनव ध्यान च्वंबलय् व फ्यतुइगु, च्वनेगु, गन गन सफा यायेमाः, घुसं तये फुक्क फाक्क व्यवस्था यानाबीपिं न्याम्ह दु। हला, इपिं न्याम्हतय्‌सं छु यात धकाः धाःसा भगवान बुद्धं थ्व मनसे खुला खुला तक जिं खुला खुला तक मनये धुन, मनये धुंबलय् जिके ज्ञान प्राप्त मजुल। आः चाहिँ नि छु धकाः धाल धाःसा नये माली का धकाः चित्त तल का वं। हला, चित्त तःबलय् छु जुल धकाः धाल धाःसा, सुनानं ब्यूसा जिं ग्रहण यानाः नये त्वने धकाः चित्त तःबलय् सुजातानं क्षीर भोजन याकूबलय् भपा बिज्यात खला। व ला झीसं स्यू नि। व भपा बिज्याःसाथं इपिं न्याम्हय्‌सिनं छु धाल धाःसा का थ्वं चाहिँ नि गु ज्ञान काये धाः, काइ मखुत थ्वं। आः नयाः नं ध्यान याइम्ह नं व नं पत्याः याये ज्यूल धकाः न्याम्हय्‌सिनं नं त्वःता वंगु दु का। हला, थ्व बाखं छगू न्यनेमाः। आः धायेबलय् थुमिसं ला वइत ग्वाहालि यानातःगु नि, भगवान बुद्ध मजूनिबलय् ग्वाहालि यानातःपिं व्यक्तिपिं धायेमाल का, मनूत खला। अले वं बुद्धत्व प्राप्त याये धुंकाः आः सुइत कने ले धकाः न्हापां धाःबलय् वया इपिं लुमंकल का। हला, आधारकाराम, उदकराम पुत्र, इमिके ला ज्ञान कयागु दु भचा भचा। अय्‌क ध्यान याना स्वःबलय् निम्हं छु जुल धाःसा छम्ह न्हय्‌न्हु त्वाः जक सीगु का। छम्ह म्हिगः तिनि सीगु जुयाच्वन का इपिं। इपिं सीगु धकाः धयागु छु ला, अरूप धातुइ वन धाःगु का। जिं न्हाय्‌पं रूप मरु, ध्यानय् जक मग्न च्वनादीगु गुलि, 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 गुलि का। तर भगवान बुद्धं धिक्कार का, इमिसं जिगु धर्म छगू न्यंगु जूसा इपिं ठ्याक्कै मोक्षय् लाइ धकाः नुगः मछिंकल का। आः निम्हं मरुसेंलि आः इमित बिचाः, इमित अरूप धातुपिन्त न्यंके फइ मखु व। आः म्वाःल आः थ्व धकाः, आः सुइत न्यंके दकलय् न्हापां थ्व अमृत बी, दकलय् न्हापां अमृत बीमाः थ्व धकाः धाल। जितः सेवा याःपिं न्याम्हय्‌सित बीमाः थ्व। आः इपिं गन वनाच्वन धाःबलय् भगवान बुद्ध जुल दिव्य दृष्टिं खनीगु का, झी न्ह्याथाय् वंसां खनी, ठ्याक्क छकः बिचाः याःसा खनीगु का इपिं। उकिं इमित परिचित्त ज्ञान, अन वयाः सम्यक ज्ञान धयागु दु का। अय् जुयाः चाहिँ नि इपिं बनारसय् वनाच्वन, काशी वनाच्वन, अथवा चाहिँ नि छु धाःसा झी बनारस धकाः धाइ, हला, वाराणसी, सारनाथ वनाच्वन धकाः धयागु दु का। अले व सारनाथय् वनाच्वंबलय् अय्‌पिं का इमित निं कने माल का धकाः सरासर भगवान बुद्ध सरासर अन हे न्यासि वन का। हला, बोधगयांनिसें वं बनारसय् वन का। बनारसय् वंबलय् इपिं न्याम्हय्‌सिनं नं हुंकन नं वल वल का, झीथाय् न्ह्यःने वल। इपिं व नया वःम्ह नं व झीत वास्ता नं याये मखु झीसं, मखु ला, न्हापा गुलिमछि वास्ता यानाः झीसं व ध्यान ज्ञान प्राप्त याइ धकाः वास्ता यानाः नं झीत वास्ता याये, झीसं न्ह्यःने नया बीम्ह व। आः वं ज्ञान काये फइ मखु धाःसा झी न्याम्हय्‌सिनं नं व वल ला नमस्कार नं याये मते, व वल ला लासा नं तये मते, व वल ला थन मला सफा सिरहार नं याये मते, छुं हे याये मते धकाः न्याम्हय्‌सिनं थुंक च्वनाः नं स्वये नं मते, वइत न्ववाये नं मते धकाः न्याम्हय्‌सिनं मिलय् जुयाच्वन इपिं बनय् का। जब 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 बुद्ध न्ह्यःने वल, ल्वःमन इमि। अले हालाच्वंपति फुक्कं, ए, बिज्याये धुन, बिज्याहुँ, बिज्याहुँ धाःम्ह छम्ह हं। हला, छम्हय्‌सिनं सफा यानाबिल हं, छम्हय्‌सिनं लासा लात हं, छम्हय्‌सिनं कुशल वार्ता, न्याम्हय्‌सिनं लिमलात हं इमि। हला, लिमलाः धयागु छु धाःसा आनुभाव धाइगु वइत। बुद्धया आनुभावं जूगु का। इमि ल्वः हे मन का, न्हापा ला गफ यानाच्वंपिं खः। हला, अले लिपा अन फुक्कं याये धुंकाः छिमि छु छु जुल, गय् गय् फुक्कं न्यन, दक्व दक्व या। जिं अमृत ज्ञान कया वये धुन। व ज्ञान छिमित इनाबी धकाः थन वयागु धकाः धाल। धाःबलय् छु धाःसा, अय्‌सा छपिन्सं छु ज्ञान कया वयागु ले धकाः धाःसा, छिमित दकलय् न्हापां ज्ञान छु बी धकाः धाःसा, वा भिक्षु, थ्व धर्म धात्थें बांलाःगु खः, जिं धात्थें खंके धुन। उकिं ब्रह्मचर्य पालन यानाः कुशलोपत्ति सम्पादन अथवा मुंकेगु ज्या या धाःसा बरसुनाबिल। उलि धयाः बरसु का। सीका तयेमाः। भगवान बुद्धं दकलय् बरसुया नां हे थुलि हे का। थुलि धाःसा का छ बरसुल का, म्वाल। आः छन्त कने जिल धाल। उइत बरसुइ सिधल का। हानं मेम्हय्‌सिगु नं कौण्डन्यया नां काल का। हला, अश्वजितया नां आदि इत्यादि न्याम्ह दु का। फुक्कसिया नां नां कयाः न्याम्हय्‌सिनं बरसुत का न्यँ आः धकाः। चतुरार्य सत्य, थन दुःख दु, दुःखया कारण दु, दुःखया थ्व छु ला मदय्‌का छ्वये ज्यू, दुःख मदय्‌केगु च्यापुलपु दु। अले झी थ्व पटिच्चसमुत्पादं थ्व झीपिं जन्म मरणया भुमरी चाःहिलाच्वनागु खः धकाः थ्व छकः कनेसा श्रोतापत्ति का। हला, श्रोतापत्ति धकाः धयागु न्हय्‌कः तक जन्म जुइमानि, मेगु ला सिधल ला। हानं छगू कंबलय् उपिं मनू छु धाःसा अनागामी का। हला, अथे यायां अरहत थ्यंक जुल का, गफासकं काःगु का। ज्ञान धयागु अथे का। इमिसं फुक्क थुलि ला अथे धयागु का। न्याम्ह अरहत जुइ धुंसा खुम्ह दत, न्याम्ह इपिं भगवान बुद्धं खुम्ह अरहत दत मखु ला। दकलय् न्हापां थ्व कंगु ज्ञान जुया निंतिं अले लिपा अले इमिसं विभिन्न थासय् फैलय् याना यंकल बुद्ध धर्म गुकी आः झीसं नं हालाच्वना का। हला, आः झीपिं न्ह्याक्व धाःसां नं अरहत नं लाइपिं मखु, झीपिं चित्त हे बमलाः झी। हला। अय्‌जुयाः थन धाये छु धाःसा ऋषिपतन मृगदावन सारनाथ धकाः धाइ, दकलय् न्हापां धर्मचक्र धयागु धर्म हीका बिज्यात धाःगु का, धर्मया चक्र धकाः धाःगु। धर्म हीका बिज्यात, छु हीका बिज्यात? द्वादशांग पटिच्चसमुत्पाद धकाः धयागु दु का। आः व व्याख्या यानाच्वने मखुत का। व धयागु छु धाःसा संस्कृत भाषां जक धायेका नि। व धइगु छु धाःसा झीसं मथुल, झीपिं अज्ञानी जुल, झीपिं मूर्ख जूगु कारणं हे हानं हानं जन्म जुइमाःगु खः धयाः अविद्याया कारणं छु वल धकाः धाःसा अविद्याया कारणं संस्कार वल। हला, संस्कारं यानाः विज्ञान वल, विज्ञानं यानाः नामरूप वल धइगु दु का। हला, व नामरूपं यानाः न्हाय् म्हुतु मिखा आदि इत्यादि चाहिँ नि छु धाःसा वं बने यात। अले व हे दुगु कारणं यानाः छु यात धकाः धाल धाःसा वं स्पर्श यात धाल, मिखां यःमयः यात, उखुन्हु धायेत न्हाय्तं याये, थ्व आदि इत्यादि याःबलय् यानाः तृष्णा वन। हला, यःयःगु कायेगु, मयःमयःगु त्वःतेगु तृष्णा वन। तृष्णा यानाः छु दल? उइत चाहिँ नि छु धाल धाःसा हानं हानं थ्व कायेगु, यः। हानं हानं यःम्ह जुल धकाः धाल धाःसा न्ह्यागुलिं न्हापांनिसें लुमंकाच्वनीगु वया। मयःम्ह धाल ला खन्दाया उखे स्वयेगु का। हला, व उपादान जुल। उपादान जुल ला छु जुल? भव जुल। भव जुल ला छु जुल धाःसा जन्म जुल धाःगु का। जन्म जुल ला छु जुल? भव जुल धकाः धाःसा, व चाहिँ नि छु धाःसा, जन्म जुइ, जन्म जुइ धुन धाःसा व न्ह्याबलें न्ह्याम्हसिनं स्यू कि छु धाःसा व बुरा जुइ। आ, बुरा जुल ला छु जुइ? सी। सिल ला छु ला ख्वये वइ, मछिना वइ, य प्राण, य आन, छु छु हालेमाः वइ, मखु ला। थ्व हानं भवचक्रय् चाःहिल। थ्व चाहिँ नि छु धाःसा झीपिं थथे जक चाःहिलाच्वंगु धायेत व हे धर्मचक्र धाःगु का। 12गू चक्रयात धर्मचक्र ला। व हे चक्र चाःहिका बिज्याःगु धायेत धर्मचक्र चाःहिका दकलय् न्हापां आषाढ पुन्हि खुन्हु धकाः सीका तयेमाः का। शाक्यमुनि भगवानं दकलय् न्हापां धर्मचक्र प्रवर्तन धकाः दकलय् न्हापां थःम्हं कयागु पति धर्म व्याख्यान याना बिज्यात। हला, उलि याये धुंकाः छु यात धकाः धाःसा मेगु थासं थाय् नं वसपोलं धर्मचक्र प्रवर्तन यात धाः, मेगु थाय् नं कन हं। व गन गन कन थन धयातःगु मखु ला। वैशाल्या धर्मचक्रे, वैशाली नगरय्, हला, अन धर्मचक्र प्रवर्तन यात। अले वया छु धाःसा, प्रथित जिनवरे पर्वते गृद्धकूटे हं। पर्वते गृद्धकूट धयागु गृद्धकूट पर्वतय् हं, हला, व नं राजगृह नाप दु का। थथे यक्व स्वयेगु दु का। इन्डिया स्वः वनेबलय्, झीसं स्वः वनेबलय् अले मन याये दुने आनन्द जुल। ओहो, भगवान बुद्धपिं अनंनिसें अन thank लाकां मरु न्यासि वया गयो धर्म प्रचार यानाच्वन, हला, अयो अन कन्टार जंगल, अयो पहाड थें ज्याःगु थासय् वनाः गयो धर्म कनाच्वन। झीपिं थन च्वनाः छु यानाच्वन खः, अन थ्यंदाय् वइगु का, थन च्वनाः छुं हे वइ मखु थन। अन थ्यंदाय् इन्डिया वंदाय्, ओहो, रेलं च्वनावनेबलय् उलिमछि बाः का, आः इपिं ला न्यासि हे वनीगु का, हला। गुलि वन धकाः झीत अपाय्सकं संवेदना वइगु का। उकिं, झी नं चाहिँ नि छु धाःसा, आः झी स्कोप दया दत नि, छकः चाःचिं हिलेगु पति ग्वसाः ग्वयेगु का। हला? अले चाहिँ छु धकाः संवेग धइगु वइगु धइगु का। खला झीपिं नयेगु, त्वनेगु, च्वनेगु, पुनेगु। भगवान बुद्धं छु धयातःगु धाल धाःसा, जन्मय् जूपिं प्राणीपिं थ्व प्यथाय् न्याथाय् गु भगवान बुद्धया मूल मूल थाय् खः, मुख्य यानाः प्यथाय्, व धइगु जन्म जूथाय् छकः छिपिं पलाः तये सय्के माल। अनं वयाः बुद्धत्व प्राप्त याःथाय् छकः पलाः तये सय्के माल। धर्मचक्र प्रवर्तन याः छथाय् पलाः तये नकतिनि धाःसा सारनाथय् पलाः तये सय्के माल। कुशीनगरय् पलाः तये सय्के माः छिमिसं धयातःगु का। अथें नं तुं श्रावस्ती आदि इत्यादि नं भगवान बुद्धं गुलि गुलि थासय् च्वं। अन छकः छिपिं चाःहिल धकाः धाल धाःसा उत्तम धयातःगु दु का। आः व ला छु धाःसा, व्यवस्था याइपिं मरु, ध्यबा नं माल, फुक्कं माल नि धकाः धयाः ला मज्यू नि। तर झीसं मनं छु याये धकाः धाःसा जि नं छकः वने दयेमा धकाः छकः ला आशिका याये माल नि। वसपोलपिन्सं अन मरुसे ला तुति पाइला तया तया धर्म प्रचार उलिमछि मनूतय्त भिंक ज्या याना वःथाय् जि नं छकः एक दर्शन याये दयेमा धकाः चित्त तल ला कन्हय् जुइ नं फइ का। हला। वने माः का, अय् हँ, व जुइ, उकिं ज्या जिं स्कोप छाय् नाके धया हुंकन नानके नं हुंकन न्हिलाच्वंगु दु। आः कार्यक्रम धयो बने जक दइ का। हला। अच्छा, छ बस वना व्यवस्था यात ला, छुं थाकु मखु। आः मालक व मेगु जुल। उकिं ज्या थन गृद्धकूट पर्वतय् च्वनाः नं वसपोलं धर्मचक्र प्रवर्तन धर्म खँ कना बिज्यात। श्रावस्त्यां धकाः धाः, श्रावस्ती च्वनाः नं वसपोलं जेतवन महाविहारय् वल वः नि खला। आः बरोबर वइगु का। एवं मे सुतं एकं समयं भगवान विहरति जेतवने अनाथपिण्डकस्य आरामे धकाः कल्ला ब्वाँय् वइगु का। अन च्वनाः यक्व धर्मदेशना याःगु ज्या, अन नं धर्मचक्र प्रवर्तन याना, अले मेगु चाहिँ नि लुम्बिनी धकाः धाःगु का। हला, तथागत जन्म जुयाबिया लुम्बिनी वनय् गन च्वनाबियाच्वंगु ला धाःसा अथे जक मखु, क्षितिनिहि तकरा, थ्व मनूत ला पृथ्वीलय् कोकणे बोधिवृक्ष, बोधिवृक्ष क्वय् नं च्वना बिज्याच्वंगु अज्याःगु थासय् नं वसपोलं चाहिँ नि छु धकाः धाःसा धर्मचक्र प्रवर्तन यात। तर छगू छु धकाः धाःसा बोधिवृक्ष सिमा क्वय् आदि नगरय् थासं थाय् तथागतं नां प्रख्यात धर्मचक्र प्रवर्तन यानाः छथाय् छु यात धकाः धाःसा जातकमाला अवदान धकाः धाइ का। व जातकमाला अवदान नं वं चाहिँ वसपोलं थ्व भूमण्डल धाःगु चाहिँ क्षिति निहत्तकरा धाःगु थ्व भूमण्डलय् हित याना बिज्यायेत वसपोलं जातक अवदान नं धर्मचक्र प्रवर्तन याना बिज्यात धकाः धइगु। आः न्हाचःया सूत्र जुल, जातक नं थः जातक धइगु छु धाःसा भगवान बुद्धया थःगु न्हापाया जन्मय् जिं छु छु याना वया धइगु पति खँ दुगुयात जातक धाइ का। वसपोलं भिंगु नं याना वःगु दु, मभिंगु नं याना वःगु दु, जिं थुलि थुलि दुःख सिया वये धुन धकाः धइगु नं खँ दुगु जातकय् दइ का। हला, अवदानय् दइ का। अय् खँ झीसं आः जस्तै कि छु धाःसा थन हे दु नि, सर्वानन्द जातक धकाः धइगु थन नं दु नि। हला, झी थ्व नाप मिले जूगु पति। आः उके नं सर्वानन्द जुजुं गथे गथे याना वल, गुकथं याना वल, फुक्कसिया न्हापाया खँ कनातःगु दु नि। आः मचाबलय् चाहिँ धू छापसः बिया वः धइगु दु, माकःयात छु, माकः जुयामदत दीपंकरयात फाँसी चढे यात, अय् आदि इत्यादि न्हापाया जन्म नि व। व फुक्क फाक्कं चाहिँ नि जातक धाइ का। व जातकमाला नं वसपोलं अवदान यानाः हित यायेत कना बिज्यात धाःगु का। अले मेगु श्रीमद् देवतावतारा धाःगु का। श्रीमद् धकाः धइगु विशेषण का। देव अवतार धकाः धाःगु भगवान बुद्धं चाहिँ नि धर्म देशना याइबलय् छु जुइ ले धकाः धाःसा थन त्रिसहस्स महासहस्स लोकधातुइ चाहिँ नि छु धाःसा रश्मि फिजे जूगु नि का, आवाज थें वइ का। अय् धइगु दु का। आः हानं भगवान बुद्ध, आः हानं वइम्ह भगवान बुद्धं धर्मचक्र याःसा अथे वइ का। आः अट्ठकथा अथवा इत्यादि छु च्वयातःगु दु धकाः धाःसा भगवान बुद्धं फलानागु दिनय् सारनाथय् धर्मचक्र प्रवर्तन अथवा धर्मदेशना दक्वय् न्हापां कना बिज्याइन। थ्व चाहिँ नि छु धाःसा दुःखं मुक्त जुइगु पति ज्ञान खः धकाः न्यं वनीपिं यक्व हे दयाच्वनी। वं अट्ठकथाया छकः खँ कनेगु का। छाय् धाःसा उबलय् चाहिँ नि उके गथे कयाः कनातःगु दु धाःसा थासंथाय्‌पिं देवतात वल हं, हला। अन चाहिँ नि गन वल? वाराणसी वल का। अले मेपिं नं देवता वल, व देवतापिन्सं, ए, थ्व देवता झीस्यां तःधंम्ह धकाः व भचा लिच्यां वनी। लिच्यां वं, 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 अथे तःधंपिन्त भचा न्ह्यःने तयेमाः नि। लिच्यां वं, वं, गन तक वन धाःसा श्रीलंका थ्यंक वन। गुपाय्‌सकं वं जुइ। हला, अले व धर्मचक्र न्यनेत गुलि तक देवतात वल धकाः धाल धाःसा सलया न्ह्यपं ज्वनाच्वंपिं असंख्य असंख्य दु हं धकाः धइगु अट्ठकथालय् च्वयातःगु दु। धायेबलय् उपाय्‌सकं चाहिँ नि छु ला हुल जू धर्मचक्र प्रवर्तन यायेत धइगु दु। व हे धायेत श्रीमद् देव अवतार धकाः धाः। विभिन्न देवता नं, देवतापिं नं छु धाःसा क्वहां बिज्यात धकाः धाःगु का। सुर नर नमितं वसपोलं चाहिँ नि छु धाःसा कना बिज्याइगु पति गु पति थ्व धर्मचक्र कना बिज्याइगु खः, व न्यनेत हला, गुलिसिनं चाहिँ नि श्रीफल, गुलिसिनं शंख अय् पति ज्वना जिना व चाहिँ नि अन वसपोलथाय् उत्पत्ति जुल धइगु थन खँ जुल। आः गुगुं गुगुं किताबय् धर्मचक्र प्रहस्ता धयातःगु दु का। सुर नर नमितं धर्मचक्रं प्रहस्ता धाः। व धर्मचक्र न्यनेत, धर्मचक्रया कारणय् अथवा धर्मचक्रया पति व दु धाःगु हस्तय् धाःगु पति अय् खँ तयातल। थन न्ह्यागु हे धाःसां थन व धर्मचक्र न्यनेत, धर्मचक्रया खँ न्यनेत, धर्मचक्र प्रवर्तन याइगु पति दिनय् भगवान शास्ताया श्रीमुखं कना बिज्याइगु पति धर्म न्यनेत चाहिँ नि देवपिं अवतार धाःगु क्वहां वल, अवतार धइगु क्वहां वल धाःगु का। व नं मखु, हानं सुर नर नमितं, अले फुक्कसिनं नं मतलब छु धाःसा सुर नर धइगु पति द्यः व मनुष्यतय्‌सं नं नमितं धइगु वन्दना यानाच्वन। उकिं व गु धर्मचक्र प्रवर्तन याःगु खः, उकिया पुण्य फुक्कसिनं नं न्यंगु खः। व न्यंगु मंगल ज्या जुल नि। व मंगल ज्या, व सिद्धि धर्मया ज्या, व जुयाः चाहिँ नि छु धाःसा उकिया मंगल कार्यं छं नं सिद्ध जुइमा, छं नं मंगल जुइमा, छं नं कल्याण जुइमा धकाः थन धयातःगु। धर्मचक्र प्रवर्तनया कारणं मंगल जू, कल्याण जूगु, व कल्याण छं नं कल्याण जुइमा धाःगु। थ्व छु ले न्हय्त्वाःया वन का खला। आः च्यात्वाःया वये का नि। छत्रं दु। मुनिवरवसनं। क्वचाःगु पति दक्व क्वचाःगु पाः का ला झीगु थ्व अष्टमंगलय् च्यात्वाः पति। आः थ्व च्यात्वालय् छु धयातःगु धाःसा छत्रं दुर्वा च, दुर्वा च धकाः धइगु गुन्टुं घाँय् धाःगु का। छत्रं धइगु ला कुसा जुल हला, पद्म धइगु पलेस्वां जुल, ध्वज धइगु ला पति झीसं कुसां कुइके थें तुं छत्र अथे या ध्वज धकाः धइगु ध्वाँय् जुल धकाः झन धायेमाल का ला। आः व छु धयातःगु धकाः धाःसा थन देवराज इन्द्रं चाहिँ नि छु धाःसा कुसां कुइका बिज्यात हं तथागतयात हला। व गय् धाःसा सुवर्ण दण्ड दुगु छत्रं कुइका बिज्यात। अन हाकनं पञ्चामृत पञ्चगव्य भूमि शोधन यायेत ब्रह्मादि देव धकाः धइम्हय्‌सिनं वं छु याइ धाःसा वं पवित्रगु थ्व गुन्टुं घाँय् नं चाहिँ नि छु धाःसा भूमि शोधन याः, झी सीबलय् नं भूमि शोधन यानावनी खः ला, गुंसि घाँय् अके तयाः यानावनी खः ला। भूमि शोधन धकाः धइगु भूमित सफा यात धाःगु का हला। अन वया छु धाःसा पद्म धाःगु पति छु धाःसा व पवित्र पद्म पलेस्वां गथे छु धाःसा वाराणसी क्षेत्रे शान्ति धइम्ह शान्तमति धकाः धइगु छु धकाः धाःसा अनयापिं महाजन धकाः धइपिं महाजनपिं भीमति धकाः धइम्ह ब्राह्मणी छम्ह दु हं, आः थ्व बाखं कनातःगु का हला। इपिं मतलब निम्हय्‌सियां दरिद्र जुयाः नयेत्वने सुदान्तं मखनाः इमिसं छु यात धाःसा व्रत दन हं। छुकिया व्रत दन धकाः धाःसा वसुन्धरा देवीया व्रत दन। अले व वसुन्धरा देवीया व्रत दनेत निमन्त्रणा यानाः स्वां छपसः चाहिँ नि ह्वलाः हःगु चाहिँ नि व आकाश मार्गं कुतुं वल धाःगु पति थ्व पलेस्वांयात भगवान बुद्धयात चढे याना हःगु धकाः धइगु थन पलेस्वांया रूपय् कयातल का। आः लोचना मत्स्य धकाः धाःगु पति लोचना धकाः धइगु नां दुम्ह न्या धाःगु का। आः थन धाःसा बाखं छु कनातःगु धाःसा व बाखं गन थाय् दु धाःसा थ्व थन थाय् च्वयातःगु दु। प्रातिहार मखु, प्रातिहार्य मखुत। आः व चाहिँ नि छु धाःसा रत्नावदानय् धकाः धइगु पति नं च्वयातल थन खला। आः न्ह्यागु हे च्वयातःसां थन छु धाःगु धकाः धाःसा छम्हय्‌सिया भगवान बुद्धयात छु बी छु बी का हला, बीगु छुं हे मरु। आः छम्ह माझिया नं ला बी मास्ति वइ नि हला, वं फलाना बी हला, वं झिसकं, वं चाहिँ नि छु धाःसा ग्वःपय् जाय्‌क, व ग्वःप धकाः धाःगु पति बाराही कुम्भ, पूर्ण कुम्भ धाःगु पति, व चाहिँ नि छु धाःसा कलशय् धकाः धाः, म्वाःपिं न्यात तयाः उके चाहिँ नि छु धाःसा त्वपुयाः बी हःगु जुयाच्वन का हला। आः छु बी छु बी, आः माझिया छु दइ ले, न्या जक दइ का हला। आः वं ला छु ला, व नं तःधंगु हे उपहार ब्यू नि व नं। आः वया मतिइ ला बांमलाः ला मखु नि हला। अले व चाहिँ नि छु धाःसा म्वाःपिं न्यात माझितय्‌सं उत छाये हःबलय् आः थ्व चाहिँ नि छु ला सी नि, इपिं ला पुनात यानाः मसी ला हला। वइत चाहिँ नि भगवान बुद्धं अपरमित धारणी ब्वनाः मोक्षय् छ्वया बिज्यात हं धाःबलय् न्यातय्‌त नं उद्धार यात धाःगु थन धाः ला हला। अथे धकाः नं खनातः। उके मुनिवर वचन वज्रघण्टा निदान धकाः धयागु दनि हानं। व चाहिँ नि छु धकाः धाल धाःसा बोधिसत्त्वपिन्सं थःगु वज्रघण्टा शब्द न्यायेका धयागु, निदान धयागु न्यायेका धाःगु खला। व चाहिँ नि छु धाःसा अन छु यात धाःसा प्रातिहार्य धयागु दु का, प्रातिहार्य धयागु, ऋद्धि प्रातिहार्य धयागु दु का। ऋद्धि प्रातिहार्य धयागु उन छकू छकू च्वना वने धुंकल का। झीके क्लेश हे मन्त। उखुन्हु छु धकाः धयागु धाःसा झीसं सिद्धिनरसिंह महाराज कलाः गुम्ह कि चाहिँ नि छु धाःसा तिसां मत्यूम्ह हला, पलेस्वांलय् पलाः सिनाः चाहिँ नि लः काः वनीगु धकाः न्यनातयागु दु नि हला, उखुन्हु छकः नं वने धुंकल का। धयागु छु धाःसा अय्‌पिं नं मन आनन्द जूपिं, मनय् क्लेश मरुपिन्सं न्ह्याबलें अय्‌पति क्यने फु। अथें तुं भगवान बुद्धं ला क्यने मफु, अय् ला खँ हे मन्त नि। भगवान बुद्धं चाहिँ नि छु छु जक क्यन धकाः धाल धाःसा तसकं तसकं अभिमानपिं दइ नि, आम नं खइ ला, व नं बुद्धत्व जुयागु, बुद्ध धकाः सुनां धाः वइत, थःम्हं थःत बुद्ध धाः आदि इत्यादि यक्व हालीगु का। अले मेमेपिं चाहिँ नि छु धाःसा धर्मपिं तीर्थंकरतय्‌सं ऋद्धि क्यने फु का। ऋद्धि धकाः धयागु पति थ्व जि च्वनाच्वंगु म्ह हे चाहिँ नि छु ला ब्वयाः नं वने फु, तःधिकः नं जुइ फु, ग्यानापु नं च्वने फु, अथवा जि चाहिँ नि थन च्वनाच्वन धाःसा ठ्याक्क छकः याःसा जि अमेरिका नं वने फु का, ऋद्धि धयागु दु का। उखुन्हु बराबर कने धुन नि, छम्ह अरहत धइम्ह ब्वयाः वनाः भोजन याः वनी, वइ टाइम मदइबलय् धकाः नं उखुन्हु कने धुन। थ्व ऋद्धि प्रातिहार्य क्यना बिज्यात हं। सकसित नं चाहिँ नि छु ला सन्तुष्ट जुइक। छगू छु धाःगु धकाः धाःसा छलपोलं बुद्धत्व प्राप्त यात, छलपोलं विभिन्न चाहिँ नि छु धकाः धाल धाःसा यात धाल। थुके छलपोलत जिं गय् यानाः विश्वास याये धयागु खँ यक्व दु का हला। आः थ्व बुद्ध साहित्य भगवान बुद्धया किताब स्वये ला यक्व दु। छकः छु जूगु धकाः धाःसा भगवान बुद्ध न्यासि वनाच्वन, मखु ला, न्यासि वनाच्वंबलय् आः उखे पारि वनेमाःगु का व, हला, पारि वनेत छु धाल धकाः धाःसा, ए माझि, जितः थ्व दुंगाय् छकः तयाः उखे पारि तक तयाबिल धाःगु जुयाच्वन का। धयाच्वंबलय् छु धाःसा, थन वनेत ध्यबा माः धाःगु, जिके धाः ध्यबा मरु, छु याये ले धाः, ध्यबा मरु गन छ्वइ धाःगु जुयाच्वन। ए, म्वाल का, छं ध्यबा मदय्‌क छुइ मखु धाल। जि हे वने का धकाः हुरुक्क बुयाः अन हे वंबलय् माजिया, ओहो, थपाय्‌धंम्हय्‌सित जिं ध्यबा धाल धकाः पस्ताः चाल हं। अय् दु का, अय् खँ नं दु का। हला, अले छम्ह ब्राह्मणं हानं वं वं छु धाल धकाः धाल धाःसा, छ सु धाल हं, जि तथागत धकाः धाल। ओहो, थःत थःम्हं तथागत धकाः धयाच्वन। छ थन लुखाय् न्यासि नं फु ला धकाः कुसे जुल हं व। अले छ फु ला ले धाल। अन खँ जुल। का सा जि न्यासि वने धकाः धाल। लुखाय् न्यासि, अले नं दु हो। लुखाय् नं न्यासि वने फुपिं दु। न्यासि वना, अन नं न्यासि वना का। छं छकः क्यनाबि धाल। छं थ्व चाहिँ नि छु धाल धाःसा न्यासि वनेगु पति गुलि तक सय्‌का धकाः धाल। जिं यक्व वर्ष तक दय्‌काः सय्‌कू धाल। आः थन धुंकाः थन वने गुलि माः ले धाः, 7000 रुपियाँ माः धाल। छं 7000 सय्‌केत गुलि वर्ष तक सय्‌काच्वनागु ले छं? छाय् धाःसा व अन छकः पलाः तये धाल, 7000 धिबा ला पार जुइनि व। छं 7000 धिबा 50-60 वर्ष तक थ्व सनाच्वनेगु ला छं धकाः वइत ब्वःबिल धाःथें तुं का। मुने मफु ला मखु नि। हला? अथें तुं भगवान बुद्धं छकः छु याःगु दु धकाः धाःसा, ऋद्धि प्रातिहार्य क्यने माल धकाः मनूतय्‌त पत्याः नं याये माल, सापेक्ष नि छु ला इपिं नाप वाद विवाद याये माल धकाः छु याःगु धाःसा, छकः प्रातिहार्य क्यनेगु धकाः चाहिँ नि अन घोषणा यात का। घोषणा याःबलय् भगवान बुद्धं छु यात धकाः धाःसा, थ्व छरालं दुने लः पिकयागु का। अले चाहिँ थनं चाहिँ नि क्वाःगु लः का, अनं ख्वाउँगु लः का, अनं लः का, अनं मिधा का। थ्व छगू क्यंगु दु का व। जाज्वल्यमान जुइ, ब्रह्मत साप हे हाय्‌कल वइत। तीर्थंकरत ब्रह्मतय्‌सं छ छुके ताकत दुम्ह, छं बुद्धत गय् यानाः कयागु धकाः धाःबलय् मजिल, थुपिं नाप हालाः यये मखुत धकाः अय् फुक्क क्यंगु का। तुतिया पालि पालि असिरया च्वक च्वकां छगू मिधा छगू पिहां वइ, छगू लःधाः पिहां वइ, अथे यानाः यक्व क्यंगु दु का। अले क्यन क्यना धाःबलय् इपिं त्राहिमान् त्राहिमान् जुयाः धात्थें खः धकाः बिस्युं वन इपिं। हला, अले अन धयातःगु दु, ए भिक्षुपिं, छिमिसं थथे ऋद्धि प्रातिहार्य ध्वदु लाःथाय् क्यने मज्यू धकाः नं ब्वःब्यूगु दु का। व छु धकाः ब्वःब्यूगु धकाः धाःसा, छम्ह भारद्वाज धकाः धइम्ह थें च्वं का हला व। व चाहिँ नि छु धाःसा, भन्तेपिं निम्ह चाःहिउ वं। छम्हय्‌सिनं छु यात धकाः धाःसा, तःग्वःगु पं स्वपु तयाः, यसरी छपु तयाः, उके च्वकाय् लाक दुने श्रीखण्डया पात्र छगः तयाः, च्वय् तयाः छु ला, का व श्रीखण्डया पात्र साप बांलाः का धकाः धाः। का सुनां चाहिँ नि व पात्र काये फु वइत हे जुल धकाः धाः जुयाच्वन का। सुनां ब्वया काये फु वइत धाः जुयाच्वन का। आः अन चाहिँ नि छु धाःसा फुक्कसियां दुने गुलिं गुलिं दइ नि, ब्वये फुपिं यानाच्वन। अले सुनानं काये मफु। अले अन भिक्षुपिं निम्ह मौद्गल्यायन भिक्षु छम्ह, मेम्ह भिक्षु छम्ह वयाः, ए, मौद्गल्यायन भन्ते, धालाच्वंगु खँ छम्हस्यां कयाबिज्याहुँ ला व। व ला ब्वये फुम्ह व, मखु ला? अथे काये मज्यू, थुथं याः। छं हे का ला, छं नं काये सः धाःबलय्, का सा नि धकाः व वनाः भ्वाइँ त ब्वये बियाः टप्प कयाः व, का छपिन्त जुल धकाः धयाः लय्‌लय् तयाः वन। हला। वंबलय् भगवान बुद्धं ब्वःजकं बिल का। छ पात्र छगू कायेत छं ब्वयाः क्यनाः फुइँ यानाः वल छं। आइन्दा दय्‌कि छं चायागु जक पात्र काये, थथे अथे ऋद्धि क्यने मते धकाः नं धाःगु दु का। उकिं थ्व हे ऋद्धि क्यनाः मनूतय्‌त फुक्कसित आनन्दयात हास्य विलास्य धकाः धाःगु दु नि थन। थन छु धाल? बुद्धानां प्रातिहार्य सुरनरनमित, मनू व द्यःपिन्त नं नमामि यानाच्वंम्ह वसपोलं हास्य लास्य विलास्य धकाः धाःगु पति फुक्कसित नं व प्रातिहार्य क्यनाः फुक्कसित नं श्रद्धा तयाः अनुमोदन याना बिज्यात धयागु पति खँ। व गु प्रातिहार्य क्यंगु खः, गु मंगल कार्य खः। व मंगल कार्यं छिमित मछुल धाःसा रक्षा जुइमा, छिमित मंगल जुइमा, छिमित कल्याण जुइमा धाःगु पति जुल का। उकिं थन चाहिँ नि पद्म, ध्वजा, न्या, कलश, वज्र, घण्टा, शब्द, वस्तुकं गु कल्याणया पति ज्या जुल, व मंगलया ज्या अथवा व उकिया पति आनुभावं छिमित नं कल्याण जुइमा धकाः धाःगु पति थ्व च्यापु पति वन का। हला। आः थुके चाहिँ नि छु धाःसा, आः दक्वय् लास्टया छपु दनि, व चाहिँ नि अप्वःसिनं नं झीसं ब्वनेगु पति धाःसा गुगुं किताबय् चाहिँ नि मेमेगु, तुतः किताबय् थ्व छगू छुटे जुयाच्वंगु दु, लिपतय् थपय् जू धकाः धयागु, झीसं छाय् स्यू धकाः धाःसा, झी चाचिं च्वयेमाः नि, चाचिं धयागु स्यू होला। हानं ला मस्यू, चाचिं धयागु स्यू होला। चाचिं धयागु झी थ्व मू लुखाय् चाहिँ नि पञ्चबुद्ध च्वइ, अष्टमंगल च्वइ, उत चाचिं धाइ का, सिकाति। हला। चायागु पति रंगं च्वइगु जुयाः चाचिं धाःगु का। धाःगु का। अले व चाहिँ नि छु धाः, अले छु धाः थ्व दुने झी च्वये नं माः, अले झी अन ताराया झी धलं दनेबलय् नं व नं तयेमाः, दशक्रम यायेबलय् नं तयेमाः, च्यागू मंगल धाःगु का थ्व। उकिं जुयाः श्रीवत्स पुण्डरीक धकाः धाःगु छकः ब्वना, आः हानं झीसं थुकियागु पति नं छकः भावार्थ यायेगु का। श्रीवत्स पुण्डरीक ध्वजवरकलश चामरमात्रयुग्मं त्वं छत्र हेमदण्ड रविशशिउभय गोकन्या शंखभेरी दधिफलकुसुम पावक दीपमाला तुष्टा सर्वार्थसिद्धि विमल सुमन सुमंगलं सन्तु। आः थ्व अष्टमंगल खला, अष्टमंगल धकाः धाःबलय् अप्वःसिनं स्यू का। अष्टमंगल धकाः धाःबलय् दकलय् न्हापां छु वइ धाःसा झीथाय् न्ह्यागु ज्या याःसां अष्टमंगल, च्यागू मंगल दयेमाः धकाः धइगु झी यानातयागु पति नकतिनि धयाथें जुल का। आः उकी छु धकाः धाःसा श्रीवत्स धइगु भचा थुइ मखु नि का। श्रीवत्स धकाः धइगु नागपाँय् धाःगु का। नागपाँय् धइगु एक, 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 एक वयाच्वंगु खँ ला स्यू होला। स्यू। मखु, छथासं स्यू, अन न्यनागु, छथासं मसिल ला ज्या मजुल नि, आः जि मसिल ला ज्या मजुल नि, हला। आः व चाहिँ नि पुण्डरीक धकाः धइगु पलेस्वां धाःगु जुल का, हला। आः ध्वजवर कलश धाःगु पति छु धकाः धाःसा ध्वाँय् युक्तगु कलश धायेथें तुं ध्वाँय् धाःगु, हला। ध्वज धइगु ध्वाँय् धाःगु जुल, ध्वाँय् धइगु झन्डा धाःगु जुल। मला, कलश धाःगु कलश हे जुल। चामर धइगु च्वामर जुल। मत्स्य युग्म धइगु ला छज्वः न्या धाःगु का। छज्वः न्या, छत्र धकाः धइगु कुसा जुल। गय् कुसा धाःसा हेमदण्ड, हेम धइगु लुँया चुदु धाःगु का, दण्ड धइगु चुदु। लुँया चुदुपति छत्र, अले रवि शशि उभयो धकाः धाःगु पति, व सूर्य व रवि धइगु सूर्य, शशि धइगु चन्द्रमा का। व चाहिँ ला छु धाःसा दायाँ बायाँ च्वनाच्वन। दक्षिणावर्त शर धइगु दाहिने शंख, दाहिने शंख धइगु नं न्यं खला। दाहिने शंख दत धकाः धाल न्ह्याक्व ध्यबा पुले माःसां पुलेगु धकाः छु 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 व्यापार याःसां स्यूगु खः खला। काचाक्क काये दइ मखु, छाय्धाःसा व गुबलें गुबलें जक दइगु खः। सिद्ध पुरुषतय्सं जक खनीगु का। आः थन छु धाःगु लय् धाःसा भगवान बुद्धया विभिन्न ल्हातय् आदि इत्यादि मतलब छु धाःसा अयो चिं दु का। व चिं छु धाःसा मंगलया चिं का। व चिं जुया निंतिं थ्व श्रीवत्स धकाः धाल ला छु जुइ लय् धकाः धाल धाःसा व भगवान बुद्धया गन च्वनीगु धकाः धइगु थन जिं ठ्याक्क छाय् याना हयागु का, छाय्धाःसा कने बांलाक कने धकाः। व धकाः धइगु छु धकाः धाःसा भगवान बुद्धया छातिइ च्वनीगु पति का व। हला, थ्व चाहिँ नि छु धाःसा बुद्धया चित्तय् धकाः धायेमाल का, चित्तय् च्वनीम्ह पुण्डरीक धकाः धइगु गन च्वनी लय् धकाः धाःसा वया मतलब छु धाःसा शिरय् च्वनीगु धायेथें तुं जुल। अन वया वया ब्वहलय् छु च्वनी धकाः धाल धाःसा ब्वहलय् चाहिँ नि छु धाःसा ध्वज च्वनी, कलश गन च्वनी, कलश धइगु प्वाथय् च्वनी, हला, वसपोलया व भगवान बुद्धया पति विभिन्न थासय् च्वनीगु पति मंगल चिं धयातःगु का। अथे नं तुं चाहिँ नि चामर धकाः धइगु ल्हातय् च्वनी, अन चाहिँ नि मत्स्य धइगु पति छु धाःसा उके तया मतः का। मत्स्य युग्म धकाः, छत्र धकाः धइगु शिरय् च्वनी, छ्यंच्वय् च्वनी नि शिरय् धइगु खला। अले शंख धकाः धइगु वसपोलया वा का। अयो पति हिसाबं थन व्याख्या यानातःगु दु। आः व व्याख्या यानातःगुलिं छु धाःसा थ्व छम्ह छम्हय्सिनं छगू छगू ज्वनाः, चिं ज्वनाः भगवान बुद्धयात दर्शन याःगु धइगु नं कनातःगु दु का। आः थ्व झीगु नेपाःया नाप सापय् मिले जूगु थ्व। नेपालय् चाहिँ नि थ्व अष्टमंगल धकाः सापय् चले जू। विदेशी स्वयां झीथाय् नेपालय् चले जू। अले थ्व विदेशय् च्वंपिन्सं नं झी नेपालया थ्व अष्टमंगल कयाः यक्व यक्व हे चाहिँ नि छु धाः प्रचार प्रसार नं जूवन का। आः थुके चाहिँ नि छु याःगु धकाः धाःसा भगवान बुद्धया गुपति चिं नाप सम्बन्धित मंगलया चिं खः, श्रीवत्स धइगु नागपाश। व नागपाश धकाः धइगु व छाय् लय् तयातःगु धकाः धाःसा व धइगुया मतलब छु धाःसा सर्वज्ञ ज्ञान लाभ जुइगु धायेत। व श्रीवत्सं छु नवानाच्वन धाःसा श्रीवत्सं थ्व चाहिँ नि सर्वज्ञ ज्ञान धकाः धइगु बोधि ज्ञान लाभ जुइगु धकाः क्यनाच्वन, छाय्धाःसा चित्तया खँ जुल। अन वया छु धाःसा पुण्डरीक धकाः धइगु पति चाहिँ नि छु धाःसा विषय जाल रहित धाःगु पति छु धाःसा गथे भ्यात नालय् पलेस्वां बुया वयाच्वनी, तर भ्यातालं नं मथ्यूगु थ्व चाहिँ नि छु ला अलग्ग ह्वयाः सकसित चाहिँ नि छु धाःसा निक्लेश लः छप्तिया थःम्हं चाहिँ नि ग्रहण मयासें धयो तृष्णा मदय्क, हला, अलिप्त जुयाच्वनीगु पति पुण्डरीक धयो पति ज्ञान बियाच्वन। अन वया ध्वज धकाः धयो चाहिँ परन्तु शासन स्थिति धयो विशुद्ध जुइगु पति ज्ञान चाहिँ नि ध्वज धायेबलय् ध्वाँय् ब्वय्के धुन चाहिँ नि विजय पताका धाइ नि वइत, हला। उकिं चाहिँ अथे नं तुं प्वाः धकाः धयो पतिले कलश च्वनीगु धकाः धयो गथे धकाः धयातल धकाः धाःसा आयु पुण्य ज्ञान सिद्धि अभिषेक बीगु अथे प्राप्त जुइगु धकाः धयो खँ कनातःगु का। अन चामर धकाः धयो पति ल्हातय् धाःबलय् अतिथि सत्कार याइ हं, चामलं गाला वये दइ हं। छु यात लायेगु धाःसा तीर्थकतय्क बुके फत लायेगु धाः। बुद्धत्व प्राप्त याये फुम्हय्सित, बोधिसत्व प्र्याक्टिस यानाच्वंम्हय्सित चामलं गाइ। गथे झीसं आः थौंकन्हय् पंखां गाय्के धायेत भगवान, झी करुणामय वयेबलय् नं चामलं गाइ नि। हला, साला हल्ला। व सम्मान याःगु का। वसपोलत बिज्याहुँ धकाः सम्मान याःगु का। अन वया छु धाःसा शिरय् चाहिँ नि छु धकाः धायेबलय् छत्र, छत्र धयो छु धाःसा क्लेशयु अग्नि ताप जुयाच्वंपिं मनूतय्त मैत्री करुणायुक्त कुसां कुइक्यू धयो पति प्रतीक रूपं थन तयातःगु जुल। अले शंख धकाः धयो वाक सिद्ध, वं धाये धुन सकसिनं नं यइ, सकसिनं नं न्यनी, व ज्ञान सकसिनं नं काइ धकाः धयो पति छगू चाहिँ नि थ्व अर्थ तयातल का। हला, अथे नं तुं झीसं छु खना ले धकाः धाःसा, लुम्बिनी वनीबलय् लुम्बिनी वनसं बिज्याक ब्रह्मानं बँ पुइका, हला, नारायणं शंख पुइका। उकिं नं चाहिँ नि छु धाःसा मंगलय् मंगलयु पति जक ज्वनाच्वंगु जुल नि। थ्व नं व नं सीका तयेगु का। जस्तै कि नारायण देवं छु यात, शंख पुइका धायेथें तुं व इपिं चाहिँ नि छु धाःसा व मंगलयु गुगु ज्या खः, इमिसं नं छु धाःसा ज्वना वःगु दु धयो पति प्रतीकय् अन थाय् नं झीसं भचा भचा थुइके फय्के माल धकाः धयो पति नं दु का। आः थन थाय् लाक छु धाःसा, आः थन थाय् आः मेगु छगू धायेका। आः झी श्रीवत्स छायेमाः, आः व जिं ला मस्यू हला, पुलां पुलांपिन्सं स्यू, आः चाहिँ नि वसपोलं सीफु का। न्हापा न्हापा झी मत्याःबलय्, मत्याःमलि छाइबलय् अष्टमंगलयु नं मलि दय्काः छाः धाःगु का। जिं भचा मस्यू थें च्वंगु, छायेमाः हं। छपिन्सं, हँ? अब छायेमाः धाःगु का। धायेबलय् न्ह्याथाय् नं झी मंगलय् मंगल यायेमाःपिं झीपिं, हला। अथे यानाः चाहिँ नि छु धाःसा, व छालय् छु जुइबलय्, आः व ला भचा ला थुइके माल नि, हला। थ्व छालय् थुकथं थुकथं छिमित चाहिँ नि छु धाःसा, ज्ञान प्राप्त जुइ अथवा छिमित थ्व भिंगु पति पुण्य प्राप्त जुइ धकाः नं कनातःगु दु का। व धयो छु धाःसा लक्ष्मी चाहिँ नि छु धकाः धाल धाःसा बास याइगु पति जुइ, गुम्हय्सिनं श्रीवत्सयु पति थ्व चिं छाया छानाबी हं। अले स्वांफ्वः छाःम्हय्सित छु जुइ धाःसा उया न्ह्याबलें नं वृद्धि जुयाच्वनी, न्ह्याबलें नं सकसियां नं भिं जुयाच्वनी धाःगु, वृद्धि जुयाच्वनी धाःगु। ध्वाँय् छतलाय् छु धाःसा लिपायु जन्मय् अथवा झीपिं जन्मकाल धाःसां नं राजा थें मानय् याकाच्वने दइ हं। कलश छालय् चाहिँ नि छु धाःसा सम्बोधि परिपूर्ण धायेबलय् सम्पत्ति थन मतलब सम्बोधि धयो पति धाःगु ला मखु, थन सम्पत्ति परिपूर्ण धाःगु का। सम्पत्ति धयो झीयु भौतिक शरीरयु सम्पत्ति धाःगु चिं का थ्व। अन चामर यायेबलय् स्वभाव शुद्ध जुइ हं, झीयु चित्त स्वभाव, झीयु गु ज्या खः, व शुद्ध जुयावनी। अले न्या छज्वः तयाः छात धकाः धाल धाःसा व चिं तयाः छाल मंगल प्राप्त जुइ हं, हला। अन छत्र बिल धाःसा चक्रवर्ती राजा जुइ दइ, शंख छात धाःसा झी लक्ष्मी बास याइ, झीथाय् न्ह्याबलें लक्ष्मी बास याइ धकाः धाःगु। थ्व पति छगू तयातःगु दुसा, आः झीसं धलं दं वनीबलय् छु याइ धाल धाःसा अष्ट वैतराग धलं दं वनी नं ला। अष्ट वैतराग धकाः च्याथाय् धलं दं वनेमाः का। व धयो छु धाःसा श्रीवत्स धकाः धायेबलय् मैत्री बोधिसत्वयु चिं, मैत्री बोधिसत्व धाल धाःसा वसपोलयु चिं धयो थ्व श्रीवत्स का। हला, अन वया गगनगञ्ज बोधिसत्व धकाः धइम्हय्सियु चिं छु धाल धाःसा पुण्डरीक का। समन्तभद्रयु चिं छु धाल धाःसा ध्वज का। हला, ध्वाँय् जुल का। अन वज्रपाणि धयो कलश का। व कलश धकाः धयो आः मेथा मेथा मखंसां थन छकः धाये का। व वज्रपाणि धयो कलश धकाः धयो झी कुम्भेश्वरय् खः ना। व क्वन्ति महाद्यः, हला, क्वन्ति महाद्यःयु च्वय् चाहिँ नि वज्रपाणि द्यः तयेमाः का। व नं सीका तयेमाः का। अन चाहिँ नि झीसं मानय् याइगु गन, छाय् मानय् याइगु धकाः धाःसा व क्वन्ति महाद्यः धकाः जक मानय् याइगु मखु। इपिं वीतराग जुइच्वनीपिं का। व धयो छु धाःसा क्वन्ति महाद्यः मानय् याइगु चाहिँ नि अन वज्रपाणि बोधिसत्वयात मानय् याइगु खः। बोधिसत्व दनि का अन। उकिं जुयाः गोकर्णेश्वर, कीलेश्वर, कुम्भेश्वर, घट्टेश्वर, फन्केश्वर, विक्रमेश्वर धयागु पट्टि वइ नि च्यागू, हला। व चाहिँ नि छु धकाः धाःसा थ्व हे च्याम्ह बोधिसत्वयात झीसं छानू, गुकी वीतराग जुइकेत। अन च्वंपिं चाहिँ नि छु धाःसा द्यःतपिं वीतराग खः धकाः धायेत उकिया प्रतीकय् छानू पट्टि धकाः धाःगु। उकिं चामः छाः धयो मञ्जोश्री जुल, हला, चामःत मञ्जोश्री जुल ला चामः धकाः झीसं थुइके माल का। अन सर्वनिवरण विष्कम्भी बोधिसत्व धाल ला मत्स्ययुग्म धयो पट्टि उइ प्रतीक का। क्षितिगर्भ धाल ला छत्र, खग्गर्भ धाल ला शंख का। हला, आः थ्व फुक्क चाहिँ नि छु धाःसा झी ज्ञान गुणयो पट्टि थ्व चाहिँ नि जुल। आः झीसं अष्टमंगल छायेबलय् छु याइ ले धकाः धाल धाःसा, आः थन लाक थन च्वयातःगु दु का। जस्तै कि छु धाःसा श्रीवत्स धयो ब्याहा का। हला, झीसं चाहिँ नि थ्व देमाय् तइ नि, ब्याहा नं तइ, सितु तइ, सिन्हः तइ, धौ तइ, इका तइ, गोलोचन धकाः धयो तइ, पलेस्वां तइ, न्हाय्कं तइ का, हला, थक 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 ब्वया तइ नि। व नं अष्टमंगल धयो अष्टद्रव्य का व। व अष्टद्रव्य जुल धकाः धाल धाःसा, ई याइबलय् तइ का। आः ब्याहा धयो ला ब्याहा सि हे सिल, ब्याहा धयात श्रीवत्स धकाः धयो तसकं कडौ पट्टि धकाः धायेत ब्याहा तयो का। व ब्याहा तयो, ई यायेबलय् ब्याहायो नं यक्व खँ दु का, व म्वाल का ला। सितु धकाः धयो गुँतुं घाँय् जुल, सिन्दुर धकाः धयो ह्याउँसिन्हः जुल, धौ धकाः धयो धौ हे जुल, इका धयो झीसं गोलोचन धकाः धयो पट्टि, व सायो पट्टि, छौ दु का सिन्हः तियो पट्टि का थथे भासु स्वंगु व। हला, व चाहिँ नि छु ला सां दुने, थः नसा नयेत व छकः क्वाक्क त्वःती दु हं हन। व छुं त्वःती दु का व। व अप्वःसिनं ला मसी फु का ला। झी जूसा दुने व सँ थें ग्वारा थें ज्याःगु छगू फर्क व पिकाइ का वं सां दुने। पिकाइ। अले व चाहिँ नि छु यायेमाः दइ मखु ला। आः व गोलोचन व ज्वनाः, सत्संग ज्वनाः, दुर्तुंक ला सुसुके त्वनी का वं। अले हानं वंतुं नयाः सुंक तया दइ का वं। अय् नं दु का, हला। आः व झीसं, आः मेमेपिनि प्वाः निगः दु, थन नं छगः, थन नं छगः दु, झी छगः जक दु, हला। आः थ्व गोलोचन धयो सिन्हः धाःगु का, हला। पलेस्वां, पलेस्वां जुल, न्हाय्कं, न्हाय्कं जुल। आः थुकिं छु याइ ले धकाः धाःसा, श्रीवत्स ब्याहा छानगुलिं चाहिँ नि छु धाःसा, सम्पूर्ण प्राणी हृदयय् च्वंगु महासुख तत्त्वयात मंगल अभिषेक प्राप्त जुयाबी धाये थें नं तुं, थ्व गुँतुं घाँय्‌यो पट्टि छु धाःसा अनुत्तर बोधि ज्ञानय् मंगल अभिषेक दइ। अले सिन्दुर अथवा ध्वजयोलिं स्वंगू लोकय् पुजा जुइकाः विशुद्ध रूपं च्वनाच्वना अयो पट्टि मंगल झीत प्राप्त जुइ। धौयो प्राप्त जुइ छु ला भव दुःख नाश जुइ हं, हला। अन वया इका अथवा चामरयो पट्टि पुण्य छु जुल, यक्षाधिपति वज्रपाणिया बल, अमोघसिद्धिया बलद्वारा झीत मंगल जुइ। अन वया छु धाःसा मत्स्ययुग्म धयो गोलोचन अमिताभ धर्मकेतु आदि इत्यादि तथागतपिनिगु सुभाषितगु मंगल झीत प्राप्त जुइ, अभिषेक प्राप्त जुइ धाःगु का ला। अन छत्र धयो कमलपाणि वज्रतृष्ण आदि बोधिसत्त्वपिनिगु पट्टि मंगल प्राप्त जुइ धकाः धाःगु पट्टि जुल का। अले न्हाय्कं नं वज्रलास्य वज्रगीता धयोगु अष्टमंगल न्हाचः च्याम्ह देवीतिं दुने, थुमिगु पट्टि जुल धाःसा मंगल झीत नं प्राप्त जुइ धकाः धाः, थ्व च्यागूयो जुल का। आः व च्यागूयो जिं आः पलख छकूचा खँ न्यंके, अन मेगु पट्टि झीसं ब्वने का। व धयो छु धाःसा थन लाक च्वयातःगु पट्टि छकः नं खँ न्यनेमाः। खँ न्यनेबलय् चाहिँ छु धाःसा भचा बांलाक न्यंसा जि भचा थौं टाइम काये का। झी नयेगु पट्टि नये का, मखु ला, बिस्तार बिस्तारं नयावने का। आः थन छु धयातःगु दु धाल धाःसा झीसं दुने अभिषेक बीगु दु का झीत दशकर्म खंकेबलय् छु धाइगु धकाः धाः, छत्वाः नित्वाः जक ब्वने का नि। वज्रसत्व गुरुया मंगल छन्त प्राप्त जुइमा धयागु दु का। झी ब्वनीगु दु, थ्व झीथाय् अप्वः चलन दु। यन्मंगलं सकल सत्त्व हृदिस्थितस्य सर्वात्मकस्य वर कर्म कुलाधिपस्य धर्म कुलाधिपस्य निःशेष दोषरहितस्य च महासुखस्य तन्मंगलं भवतु ते परमाभिषेक धकाः धयागु थ्व वज्रसत्व गुरु का। व धाःगु छु धाःगु धकाः धाःसा यन्मंगलं सकल सत्त्व धाःबलय् सम्पूर्ण प्राणीपिनि हृदिस्थितस्य हृदयय् च्वना बिज्याःगु गुलि मंगल दु खः धकाः धाःगु। सर्वात्मकस्य अथे सम्पूर्ण प्राणीपिन्त वर धर्म कुलाधिपस्य थः भाःपा बिज्याइम्ह निःशेष दोष, अयो दोष दिस सम्पूर्ण क्लेश मदये धुंकूम्ह, महासुखस्य महासुख जुया बिज्याये धुंकूम्ह गुम्ह चाहिँ नि वज्रसत्व खः, व वज्रसत्वया मंगलं छन्त थौं अभिषेक बियाच्वना धकाः कलशय् च्वंगु अभिषेक बियु का। दीक्षा खुले नं। थ्व चाहिँ नि ब्वनीगु का। थ्व चाहिँ नि छकः ब्वनी। आः झीसं अले अथें तुं भगवानया मंगल नं झीत छन्त अभिषेक बीम्ह, अभिषेक कायेमाः, झीसं नं दशक्रम यायेबलय् थ्व हे अभिषेक काइगु का। धयागु छु धाःसा झी ई यायेमाः, झी जंकु यायेमाः, झी थथे थथे फुक्क, जंकु ला मखुत, झी जूसा छु, वर्षीमाः आदि इत्यादि यायेबलय् थथे धयागु का गुरुजुपिन्सं। आः थ्व संस्कृत भाषां धाःबलय् मथुल। उकिं हानं छगू छु धाइ, यत् मङ्गलं सकल सत्त्व हृदि स्थितस्य बुद्धस्य दोषरहितस्य विशुद्ध बुद्धे प्रज्ञाङ्ग संघ रुचिरस्य विभात्मकस्य तत् मङ्गलं भवतु ते परमाभिषेक धकाः धाल। आः थन नं यत् मङ्गलं सकल सत्त्व धकाः धयागु सकल सत्त्व प्राणीपिनिगु हित यानाः बिज्याइम्ह दोषं रहित बुद्धस्य, बुद्ध को धाःगु जुल, दोषं रहितस्य दोष मरुम्ह विबुद्ध व चाहिँ नि छु धाःसा बुद्ध जुइ, बुद्धि दय्‌कादीका चाहिँ नि छु धाःसा सप्त बोध्यंग धाःगु कथं धाः। सप्त बोध्यंगया धारणा यानाः बिज्याःबलय् यइपुसे विभात्मकस्य तत् मङ्गलम्, यइपुसे च्वंक प्रज्ञायुक्त जुयाच्वंम्ह, प्रज्ञा अंग धाःबलय् प्रज्ञायुक्त जुयाच्वंम्ह बुद्धया गुगु मंगल खः, व हे मंगल छन्त नं प्राप्त जुइमा का, जिं अभिषेक बियाच्वना धकाः जलं लुइगु। थथे हे च्यागू मंगल दु। गुके मंगल छु धाःसा थन, आः थन ह्याउँसिन्हः अथवा ध्वज धकाः धयागु पतिलय् छु धाल धाःसा शून्यता धर्म मंगल धकाः धयागु थन छुं नं दु मखु, तथागतया ज्ञान लोकोत्तर ज्ञान खः। व भगवान बुद्धपिन्सं कना बिज्याःगु नैरात्म्य ज्ञान गुगु खः, व मंगलं छन्त अभिषेक याना। अथें तुं वैरोचन तथागतया मंगलं छन्त अभिषेक याना। अले अथें तुं मेपिं छु अमोघसिद्धि तथागतया मंगलं छन्त मंगल असिं याना। रत्नसम्भव तथागत, अथे अक्षोभ्य तथागत आदि इत्यादि फुक्कसिगु गुगु नं मंगल खः, छन्त अभिषेक बियाच्वना धकाः थ्व मंगल गाथालय् ब्वनातःगु दु का। उकिं जुयाः मंगल गाथा धयागु पति झीसं चाहिँ नि छु धाःसा भगवान पति ल्हातय् नं दु, छातिइ नं दु, फुक्कं दु का। उकिं थ्व पति नं सीकेमाः धकाः थन जिं चाहिँ नि च्वया हयागु जुल। आः मेगु चाहिँ नि थन धाये लाक छु दु ले धकाः धाःसा लास्टय् गोकन्या शंख भेरी दधिफल कुसुम पावको दीपमाला धाल नि। आः थ्व नं शुभ मंगलय् शुभ मंगल का। गो धाःगु पति छु सा धाःगु जुल का। व ला स्यू खला। गो धयागु सा जुल। अन वयाः छु धकाः धाःसा कन्या धकाः धइम्ह, कन्या, कुमारी धाये थें नं तुं का। कन्या जुल हला। आः थ्व छानगु प्रभावं धयाः, आः थुकियात नं छकः हानं जिं छकः लुमंके का। थौंकन्हय् चाहिँ नि छु धाःसा अक्षेश्वर महाविहारय् म्हपुजा याये अवसरय् चाहिँ नि अन मन्दसपा तप्पाः दय्‌कूगु दु का। स्ववं हला अप्वःसिनं। तप्पाः मंगः दय्‌कूबलय् थ्व हे तयातःगु का, गो धकाः धयागु छम्ह सा तयातल खला। अन वयाः छु ला कन्या धकाः धयागु अन मिसाम्ह छम्ह तयातःगु दु। शंख धकाः धयागु शंख तयातल, भेरी धकाः धयागु पुइगु पति तयातःगु दु, मखु ला। अन वयाः छु धाःसा दधि धकाः धयागु पति धौ तयातल, फल धकाः धयागु फलफुल तयातल, मखु ला। अन तयातःगु दु नि। चाकःसिं तयातल, फलफुल छायातःगु जुल। अन वयाः कुसुम धाल स्वां तयातःगु जुल। अले पावको दीपमाला धकाः धयागु छचाःखेलं मतलब छु धाःसा पावक धयागु मि धाःगु पति जुल। अन दीपमाला धकाः धयागु व मतं चाःहिकातःगु। थ्व नं मंगल कार्य खः। व छु धकाः धाल धाःसा सुगन्ध सुगन्ध वःगु पति चाहिँ नि छु धाःसा मि तयागु वासना वय्‌काबिल, अथवा भिंम्ह चाहिँ नि सा छकः क्यनाबिल नं भिं धकाः धयागु झीथाय् अय् दु का। कन्याकुमारी खनेगु, धौ खनेगु, शंख खनेगु, पुयातःगु पति न्यनेगु, थ्व फुक्कया नं चाहिँ नि छु धाःसा प्रभावं झीत मंगल जुइ, अथवा चाहिँ नि छु धाःसा झीगु मिखायात चाहिँ नि चित्तयात शुद्ध जुइ धकाः धाः। थ्वयात नं मंगल कयातःगु दु। थ्व विषयलय् छुकिं छु छु मंगल यानातःगु दु ले धकाः तसकं बांलाक ब्वनेगु इत्यादि मास्ति वल धकाः धाःसा झी स्वयम्भू पुराण धइगु नेवाः भाषां पिहां वये धुंकल का। व स्वयम्भू पुराणय् थ्व चाहिँ नि गो छानौली पुण्य अथवा कन्या छानौली पुण्य, शंखभेरी छानौली पुण्य धइगु व च्वयाः अथवा व दय्‌काः छायेमाः। हला, व नं छु लुमंके धाःसा जि बुद्धत्व प्राप्त याये फयेमा धकाः याये फय्‌के माल का। आः व हे चाहिँ नि छाःगु प्रभाव, उकिया हे चाहिँ नि व मंगलया गु प्रतीक खः। व मंगल छिमित, व मंगलय् मंगल छिमित जुइमा, कल्याणय् कल्याण जुइमा, छिमि न्ह्याबलें नं छु ला दुःख मदयेमा धकाः धइगु पति थन चाहिँ नि भाव यानातःगु पति तुष्टा सर्वार्थ सिद्धि विमलसु मलसु मंगलं बोधिसत्व धकाः थ्व छायातःगु का। आः थुके अझ नं सीकेगु दत धकाः धाःसा, आः थ्व गथे ले धकाः धाःसा पूर्ण कलश धकाः धइगु छगू सीके माःगु। पूर्ण कलश धकाः धइगु गथे दइ धकाः धाःसा, उके पूर्ण कलशय् झीसं आः किताब काताबय् नं छु एडभर्टाइज याना हःगुलिं दु, अले वया चाहिँ नि छु भ्वय् कार्डय् नं झीसं तइ नि। हला, पूर्ण कलश छगः तइ नि उके। व पूर्ण कलश धकाः धयागु पतिलय् छु दइ ले धकाः धाःसा उके नागपाँय् नं दु का। हला, कलश ला कलश हे जुल का। अले उके छु तयातल? न्या तयातल का छज्वः खला। अनं वयाः छु तयातल? छत्र छगू नं तयातल, ध्वाँय् छगू नं तयातल का, शंख छगू नं तयातल का, दायाँ बायाँ चन्द्र सूर्य नं तया च्यागू दु खला व। व अष्टमंगलता। व धाःगु छु ले धकाः आः थन धायेत्यना, दकलय् लास्ट इम्पोर्टेन्ट हो का। व धयागु मञ्जुश्री धाःगु का। थ्व अष्टमंगलया छधी जुयाच्वंगु ज्ञानया नां मञ्जुश्री। आः उके अभिषेक काल ला झीत छु जुइ? न्ह्याबलें नं भिं हे जुइ जुल। व हे भिंगु अभिषेक कयाः छिमि नं भिनेमा धकाः यानातःगु ज्या हे अष्टमंगलया ज्या। आः थुलि चाहिँ नि छु धाःसा थौं क्वचाल का थ्व। आः थौं क्वचाल, मखु ला, आः थुके चाहिँ नि छु धाःसा थौं भचा टाइम अप्वः छाय् कयागु धकाः धाःसा थ्व ताःहाकः यानाः जुन उपयुक्त मजुल का। हला, न्ह्यागु ब्वंसां व थुके दुने न्ह्यागुलिं दनि का। आः किताब नं स्वये सय्‌के माल। आः थुके अपाय्‌सकं मथू धयागु ला दइ मखु, अष्टमंगल धकाः धयागु भिंगु मंगल खः। व मंगल गु कि बुद्ध बोधिसत्वपिन्सं नं चाहिँ नि छु धाःसा प्राप्त याना कयातःगु खः। वनपिन्सं नं सकल सत्त्व प्राणीपिन्त भिं यायेत तयातःगु खः। अले व हे कारणं पुजा देवीपिं, बोधिसत्वपिं आदि इत्यादिपिन्सं नं मंगल ज्या यानाच्वंगु खः। व मंगलं नं छिमित मंगल जुइमा, छुं प्रकारया भय मवयेमा, छुं प्रकारया दोष मवयेमा, छुं प्रकारया कष्ट आदि मदयेमा, न्ह्याथाय् वंसां सफल जुइमा धकाः धाःगु का। व धयागु छु धाःसा ल्वाः वनेत सफल जू धाःगु ला मखु, हला हानं। कतःपिन्त दाः वनेत सफल जू धाःगु मखु। व यात ला व जक स्यनी का, हला। भिंथाय् धाःगु का। भिंथाय् याःगु जुल। आः थुकिया पुण्य नं झीसं आः छगू झीत नं प्राप्त जुइमा धकाः थज्याःगु पति अष्टमंगल झीत नं बुद्ध बोधिसत्वपिन्सं गु यानातःगु प्राप्त जुइमा धकाः कामना याये खला। आः चाहिँ नि छु धकाः धाःसा थौंया थ्व कार्यक्रम थौं क्वचाय्‌के न्ह्यः आः झीसं हानं छकः छुयागु पति माल का। आः न्हूगु पति उखुन्हु न्हिं न्हिं व चाहिँ नि मंगलाष्टक ब्वनेबलय् चाहिँ नि छु धाःसा त्यानुस्वने यः का। आः मेगु न्हूगु पति, आः छु, ज्ञानेन्द्र, आः छकः वइगु व छकः।